और एह् कड़ाके दी गर्मी, जिन्नी ज्यादा गर्मी होवे, इन्ना गै सत्संग दा मता पुन्न होई जंदा। एह् बी इक तपस्या होंदी, तपस्या कन्नै पाप जलदे न सामने। तपस्या कन्नै साढ़े पाप जलदे। तो पक्खा बंद करिए, आवाज नहीं। तो मैं सना रहा हा कि अज्ज 3 तरीक ऐ, एकादशी ऐ, बड़ा अच्छा दिन ऐ। तो साढ़े बिच अज्ज भजन कीर्तन करने आह्ली भी मती पार्टियां आई दियां न। सारें गी थोह्ड़ा थोह्ड़ा मौका देना ऐ। सब तो पैह्ले मौका देंग साढ़े पंडित जी आए ने जम्मू तों। पंडित जी अग्गें आई जाओ, उं'दे कोलों कोई वेद मंत्र सुनने, देवतें दी भाशा च मंत्र, संस्कृत विच मंत्र सुनना, वेद मंत्र, ओह्दा बहुत ज्यादा महात्म ऐ। ओह् साढ़े शास्त्री नमें त्यार होआ दे न पंडित जी। पंडित होरें मैक देओ, इद्धरा दे दे। तो पैह्ले मंत्र सुनो। केह् नाम पंडित जी? गुरांस पंडित जी। तो एह् पंडित जी शास्त्री करा दे न, इं'दे मंत्र सुनो। अगले आश्रम दे पंडित इ'यै होने न। चलो जी पंडित जी, करो शुरू। सबको जय श्री राम। ॐ श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री वेदपुरुषाय नमः। गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पति पञ्चैतान् संस्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तये। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अजस्य पीतवर्णस्य यजुर्वेदो शुक्रदृक् वामे कुलशवाणिस्थो बोधितो मङ्गलप्रदः। सरस्वति नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा, प्रसन्ना भव सर्वदा। हरिः ॐ। मा भूर्भुवः स्वः। हरिः ॐ। ईक्षेत्वोर्जेत्वावायवस्थदेवो वः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायध्वमग्नय इन्द्राग्नी त्वा यतग्ं हवामहे। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे। वसो मम अहमजामि गर्भतमा त्वमजासि गर्भतम अम्बे अम्बिके अम्बालि न मा नयति कश्चन सरस्वती कश्चन। हरि ओम। बस, शाबाश। तो तुसें सोचा दा होना कि पंडित जी इ'यां, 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 इ'यां केह् करा दे इत्थै? एह् मुद्रा होंदी संध्या करने। ब्राह्मण लेई त्रै संध्या जरूरी न। ब्राह्मण लेई त्रिकाल संध्या जरूरी। ब्राह्मण संध्या नहीं करे ते ओह् ब्राह्मण चंडाल तुल्य होंदा। तो एह् संध्या दी मुद्रा ऐ, संध्या दी मुद्रा इसी आखदे न। तो एह् देवतें दी भाशा, देवते है गै मंत्रें दे बस बिच न। देवते मंत्रें दे बस बिच, मंत्र कन्नै देवता गी बुलाया जंदा। कुसा बी तुसें देवता गी सद्दना ते कैह्दे कन्नै? मंत्र कन्नै। मंत्रें दे बस च देवता ते मंत्र ब्राह्मण दे बस च। तां गै ब्राह्मण गी परमात्मा दा मुख आखेआ, अग्नि गी परमात्मा दा मुख आखेआ, गौ गी परमात्मा दा मुख आखेआ। एह् त्रै पूजने योग्य न। हून साढ़े च, साढ़े ब्यासपुरा दे साहब आए दे न, ओह् इक भजन सनाङन। तो फिर ओह्दे बाद च पद्म पुराण दी कथा। एह् कुत्ते रुस्स जांदे, काह्दे रुस्सियां न मावां? दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एहो गिलजार मैया तेरे दर आया। एहो एह् कर्मां दे भोगां मैनू दर दर रुलाया। एह् कर्मां दे भोगां मैनू दर दर रुलाया। एह् मेरे लेई मुक्कर गईयां सारियां सुहावां। दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् मेरे अवगुणां नूं मैया दिल कुंभसार दे। एह् मेरे अवगुणां नूं मैया दिल कुंभसार दे। बिच लैके मैनू मावां वाला प्यार दे। मावां ठंडियां न छावां, दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् मां पुत्तरां दा प्यार है अनोखा। एह् बाकी है जग सारा धोखा ही धोखा। एह् तेरे हुंदियां मां काह्नू ठोकरां खावां। दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। एह् पुत्त रुस्स जांदे, काह्दे रुस्सियां न मावां। दस्स मेरी मैया तैनू किवें मैं मनावां। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, बोले सतगुरु देव भगवान की जय। हरिओम। ते साढ़े पूर्ण साहब ब्यासपुर दे, आवाज गी पुत्तर थोड़ा साफ करो, साफ करो। हरिओम, हरिओम, हरिओम। हरिओम नारायण। तो साढ़े पूर्ण साहब ब्यासपुरा दे, जि'नें माता रानी दा भजन तुसेंगी सनाया ऐ। हून क्षमा पठानकोट तो आई दी ऐ, ओह् बी तुसेंगी कोई भजन सनाग। क्षमा कोलू पैह्ले इक भजन पंडोह साहब हुंदे कोलू सुनने आं। पंडोह साहब जी, बोलो। पंडोह साहब हुंदे कोलू सुनने आं, ओह्दे बाद फिर क्षमा भजन इक गाग, फिर तुसेंगी कथा सनाने आं पद्म पुराण दी। बोल वृंदावन बिहारी लाल की, बोल गोपाल कृष्ण भगवान की। हरिओम। बिल्ले, ओह् पिच्छे पक्खा ला, ओह् केह्ड़ा होए? पिच्छे लाइन थोड़ी खाली ऐ। ओह् पक्खा ला दूआ जेह्ड़ा बम्बे आह्ला पक्खा। सारे साथ देंगे। श्री राधे कृष्णा गोविंदा गोपाल राधे राधे। श्री राधे कृष्णा, श्री राधे कृष्णा गोविंदा गोपाल राधे राधे। गोपाल राधे राधे, नंदलाल राधे राधे। जय गोपाल राधे राधे, नंदलाल राधे राधे। नंदलाल राधे राधे, गोपाल राधे राधे, नंद श्री राधे कृष्णा गोविंदा गोपाल राधे राधे। श्री श्री राधे कृष्णा गोविंदा गोपाल राधे राधे। गोपाल राधे राधे, नंदलाल राधे राधे। बोल बाल कृष्ण लाल की। नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ, साडी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ। नाले तारी मीरा, नाले नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ, साडी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ। मेरी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ, मेरी बारी आई, साडी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ। नाले तारी मीरा, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ, साडी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ। नाले साडी बारी आई कित्थे पै गया फेरारेआ। साडे कोलों मिलनी चंगी, जिसदा जाके बनेआ संगी। साडे कोलों मिलनी चंगी, जिसदा जाके बनेआ संगी। नाले झूठे पैर खादे, नाले ओनू तारेआ, नाले झूठे, ओ नाले झूठे पैर खादे, नाले ओनू तारेआ, नाले झूठे। साडी बारी आई कित्थे पै गया। बारी आई, कित्थे छुप गया प्यारेआ। नाले तारी मीरा, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी साडे कोलों मीरा चंगी, जिसदा जट्ट बनेआ संगी। मेरे कोलों मीरा चंगी, जिसदा जट्ट बनेआ संगी। नाले नाल प्रीत लगाई, नाले ओनू तारेआ, नाले नाल प्रीत लगाई। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। मेरी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी मीरा, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी मेरी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। साडे कोल प्रहलाद चंगा, बावी जिसदी प्रेम दी गंगा। मेरे कोल प्रहलाद चंगा, बावी जिसदी प्रेम दी गंगा। नाले ओदे प्राण बचाए, नाले ओनू तारेआ, नाले ओदे प्राण बचाए। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। ओ मेरी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। प्यारेआ, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी मीरा, नाले प्यारेआ, नाले तारी मीरा, नाले धन्ना जट्ट तारेआ। साडी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। नाले तारी प्यारेआ, ओ मेरी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। प्यारेआ, ओ मेरी बारी आई, कित्थे बह गया प्यारेआ। वृंदावन बिहारी लाल। दिन समय में आ गए। माइक दो, मेरे वाला माइक दो। भगवान की जय। बोलिए शिव शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलिए सदगुरु भगवान की जय। बड़ा माड़ा बेला, बड़ा माड़ा बेला देखेआ सी, हुन दिन खुशियां दे आए न। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, हुन दिन खुशियां दे आए न। मेरे आले वाले जोगी ने, जय हो, मेरे हारां वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए न। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए न। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, हुन दिन खुशियां दे आए न। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, हुन दिन खुशियां दे आए न। दिक्खो, साढ़े बी एह्दी फरियाद सुनदे ऐ, इस कारण में भजन लिखेआ ऐ कि गरीबां दे दाता साढ़े महाराज जी ने, ते सारें ने बड़े प्रेम नाल बोलना ऐ और शरधा दे नाल सारें ने मेरे नाल गाना ऐ। ते सारें दी जिंदगी दे विच माड़ा वक्त जरूर आया, तो महाराज कोलों फरियाद लैके आए ते इत्थों आन के खुशियां लैके गए। ऐ, ओह् सारे ते नाल बोलणगे। ते की कहना? बड़ा माड़ा बेला देखेआ सी, हुन दिन खुशियां दे आए न। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे आले वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए न। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए न। कपड़ा पावण लई ना कपड़ा पावण लई ना तन ते। किसे दी जिंदगी दा ते मैनूं पता नहीं, लेकिन मेरी जिंदगी दे विच एह् स्थिति जरूर आई। ते मेरे गुरु महाराज ने मैनूं गले नाल लाया ते मैनूं इत्थों तक पहुंचाया उन्होंने। मेरी कोई औकात नहीं। क्योंकि उन्हां दा कर्जा नहीं मैं चुका सकदी। कदे रोटी नहीं सी खावण लई, ना तन ते कपड़ा पावण लई। रोटी नहीं सी खावण लई, ना तन ते कपड़ा। मेरे मीत मेरे नाल रुस गए सी, दिल करदा सी मर जावण नूं, दिल करदा सी मर जावण नूं, दिल करदा सी मर जावण। मेरे मीत मेरे नाल रुस गए सी, दिल करदा सी मर जावण नूं, करदा सी मर जावण। मेरे सतगुर गले नाल ला लैंदे, मेरे सतगुर गले नाल ला लैंदे, इस जग दे जो ठुकराए ने। मेरे सतगुर गले नाल ला लैंदे, जग दे जो ठुकराए। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, अज दिन खुशियां दे आए ने। बड़ा माड़ा बेला, सारे बोलो। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, अज दिन खुशियां दे। मेरे आले वाले जोगी ने। भाई, जय हो दी आवाज जरूर लानी चाहिए है। मेरे आले वाले जोगी ने, मेरे हारां वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए ने। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे ते कर्म कमाए ने। दुख जिंदगी दे विच भारे सी, दुख जिंदगी दे विच भारे सी, बन गए। दुख जिंदगी दे विच भारे सी, दुख जिंदगी दे विच छड्ड गए जो बने सहारे सी, छड्ड गए जो बने, छड्ड गए जो बने सहारे सी, छड्ड गए जो बने सहारे, छड्ड गए जो बने सहारे सी, छड्ड गए जो बने सहारे। मेरे सतगुर मैनूं ला लैंदे, मेरे सतगुर गल नाल ला लैंदे, इस जग दे जो ठुकराए ने। मेरे सतगुर गल नाल ला लैंदे, इस जग दे जो ठुकराए। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, अज दिन खुशियां दे आए ने। बड़ा माड़ा बेला सी, अज दिन खुशियां दे। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे आले वाले वाले सतगुर ने मेरे ते कर्म कमाए न, मेरे आले वाले गुर ने मेरे ते कर्म कमाए न। दिक्खो, अग्गें किन्ना सोह्ना लिखेआ ऐ, सारें ने बड़े प्यार नाल बोलना। जे सतगुर दी इक इशारा होई जाए ना, ते साढ़ी जिंदगी दे सारे कश्ट मिटी जंदे ऐ। आखदे, तेरे इक इशारे दी ऐ गल्ल दातेआ, सारी मुश्कलां ने हो जाना ई हल दातेआ। उ'नें इक इशारा करी ओड़ना, इक बार कुसै अल तक्की लैन, ते कुसै दी केह् मजाल ऐ कि ओह्दा कुछ बगाड़ी सके। गुरु दी शक्ति इन्नी होंदी, जे ओह् चाह्न ते सानू मिट्टी च रोली ओड़न, ते जे ओह् चाह्न ते सानू आसमान ते चढ़ाई ओड़न। गुरु नाम दे विच इन्नी शक्ति ऐ। ते सारे बड़े प्यार नाल बोलणगे, की कहना ऐ? सतगुरु दे इक इशारे ने मैनू की तों की बना दित्ता। सतगुरु दे इक इशारे ने मैनू की तों की बना। सच्ची, सतगुरु ने इक इशारा कीता ते मैनू की तों की बना दित्ता। मैनू ते चज्ज नाल आरती भी नहीं करनी आंदी, ते अज्ज उन्होंने ऐसी जबान दित्ती, क्योंकि जदों बोलन लगे सी ते मैनू कहंदे, "कोई गल नहीं, तू घबराना नहीं, जबान तेरी होगी, शब्द मेरे होणगे।" ते सच्चे ही अज्ज ओह् स्थिति ऐ, जिसलै मैं बोलनी आं ना, ते मैं बड़ा कन्न लाइयै अपनी आवाज खुद सुननी आं, भी मैं बोला दी आं जां कोई होर बोला दा। मैनू खुद नहीं पता लगदा कि कौन बोला दा। पर जित्थे भी जाइए इंदा नां लैके बैठी जन्नी आं, उत्थे ही जय जयकार इंदे नां दी होई जंदी ऐ। ते सारें ने बड़े प्यार नाल बोलना ऐ। जेह्ड़ा कोई बुलाना भी नहीं ना चांह्दा, अज्ज ओह् भी प्यार नाल कोल बठांदा ऐ, है ना? इक गुरु दी किरपा कन्नै, इ'यां मिगी कौन जानदा हा? कहंदे, "मैनू कौन गरीबनी नू जानदा सी?" है ना? मैनू गरीबनी नू कोई नहीं जानदा सी, लेकिन तेरे नाम नू सारी दुनिया जानदी है। ते सारें ने बड़े प्यार नाल बोलना ऐ। ते की कहना ऐ? सतगुरु दे इक इशारे ने मैनू की तों की बना दित्ता, सतगुरु दे इक इशारे ने की तों की बना, सतगुरु दे इक इशारे ने मैनू की तों की बना दित्ता। बोलो, इशारे ने मैनू की तों, मैनू गान दा नहीं बल ऐ, ते गान दा नहीं बल मैनू, मेरी आवाज च इन्ना रस दित्ता, मेरी आवाज च इन्ना, मेरी आवाज च इन्ना रस दित्ता, मेरी आवाज च इन्ना। मैं सतगुर प्यारे आ जांदे, हर थां ते सतगुरु आ जांदे, जेह्ड़े प्रेम दे नाल बुलांदे न। हर थां ते सतगुरु आ जांदे, जेह्ड़े प्रेम दे नाल बुलांदे न। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, अज्ज दिन खुशियां दे आए न। बड़ा माड़ा बेला देखेआ सी, अज्ज दिन खुशियां दे। सारे उप्पर बम करके ताड़ी लगाणगे। मेरे आले वाले सतगुर ने, मेरे आले वाले सतगुर ने मेरे ते कर्म कमाए न, मेरे आले वाले गुर ने मेरे ते कर्म कमाए न, मेरे हारां वाले सतगुर ने मेरे ते कर्म कमाए न, मेरे आले वाले सतगुर ने मेरे ते कर्म कमाए न, मेरे हारां वाले सतगुर ने मेरे ते कर्म कमाए न। बोलिए सतगुरु भगवान की जय। हरि ओम। आओ हून भगवान दी सुंदर पवित्र अमृतमयी कथा सुनचे। कथा ही के अमृत आखे। जिन जिन एह् अमृत पीता ऐ, ओह् भगवान दा होई, उ'ऐ भगवान दा होया। हरि ओम। पिच्छे आवाज आवा दी नहीं भला? आवा दी ना? अच्छा, दिक्खो, एह् कथा अज्ज इक राजा बेन होआ। राजा अंध दे पुत्तर बेन, जिसदे पुत्तर पृथु होए। पृथु ओह् राजा हा जिन्न तपस्या करियै भगवान कोलों अपने 10,000 कन्न मंगे हे। भगवान उंदी तपस्या पर आए, खुश होइयै तो भगवान ने आखेआ, "राजा, तुस मंग।" ते उन्न केह् मंगेआ कि मिगी 10,000 कन्न देओ कि मैं 10,000 कन्नै कन्नै थुआड़ी कथा सुनदा रहां। इसदा मतलब सब तों श्रेष्ठ केह् ऐ? भगवान दी कथा। कथा अमृत ऐ। ओह् बी अज्ज कादसी आह्ले दिन। एह् जेह्ड़ा कादसी ऐ, कादसी ते साक्षात नारायण ऐ। कादसी च ते कृष्ण च कोई अंतर नहीं ऐ। गंगा, गौ, कादसी, कृष्ण। अस बड़े भागें आह्ले आं कि जिनेंगी इस कड़ाके दी गर्मी बिच अज्ज कादसी गी सत्संग लब्भा। अज्ज आह्ले सत्संग ने अनेक जन्में दे साढ़े पाप जेह्ड़े न, ओह् भस्म करी ओड़ने। तो उस पृथु दा पिता हा बेन, राजा बेन। ओह् बड़ा पापी ही, बड़ा पापी। उन्न ब्राह्मणें गी, साधुएं गी बड़ा सताया। कंस आंह्गर लेखा, दुर्योधन आंह्गर लेखा महान पापी राजा। उसी ऋषियें, मुनियें, ब्राह्मणें समझाया, राजा, राजे ने पाप नहीं करना चाहिदा, पर ओह् उल्टा ब्राह्मणें गी मारने गी पेई गेआ। तो ब्राह्मणें उसी श्राप देई ओड़ेआ कि तू कोढ़ पेई जा। ओह् गली गेआ राजा। ओह् राजा गली गेआ, कोढ़ पेई गेआ, राजपाट भी गेआ। फिर उसी प्रायश्चित होया। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होंदे। जिस पाप दा बंदा पश्चाताप करे, प्रायश्चित करे, ओह् पाप खत्म होई जंदा। अस प्रायश्चित नहीं करदे, जेह्दे कन्नै साढ़े पाप दिनों दिन बधदे जा दे। तो उस राजे ने 100 साल नर्मदा नदी दे किनारे प्रायश्चित कीता, तप कीता। ते 100 साल दे बाद कीती ही, ओह् पाई लेई में। अज्ज मिगी अपने शरीर कन्नै गै नफरत होई गेदी ऐ, घृणा होई गेदी ऐ। मैं चाहना कि मिगी कोई ऐसा कर्म दस्सो जेह्दे कन्नै मी, मेरे माता पिता तिन्ने बैकुंठ गी जान। मैं आपूं भी ते अपने माता पिता गी भी बैकुंठ जाना चाहना। ओह् कर्म मिगी दस्सो, केह्ड़ा कर्म ऐ जेह्दे कन्नै मी और मेरे माता पिता त्रैए भगवान दे घर जान। ते विष्णु दा संवाद चला दा राजे बेन कन्नै। विष्णु भगवान आखा दे, "तू चिंता की करा दा? तेरा पिता जेह्ड़ा अंध राजा हा, ओह् बड़ा अच्छा राजा हा, बड़ा धर्मात्मा राजा हा, ओह्दी कैह्दी चिंता तू करा दा? लेकिन तू इक कम्म कर," भगवान आखा दे। भगवान आखा दे जे सृष्टि सत्य है, वेद सत्य है, वेद भगवान दा रूप है। भगवान आखा दे कि हे राजन, मेरे वरदान से तुम्हें उत्तम गति मिलेगी। मेरे कुसै गी दर्शन होई जान ते फिर उसी अच्छी गति नहीं मिले, ऐसा होई नहीं सकदा। पर इक कम्म कर, अब तुम एकमात्र दान धर्म का अनुष्ठान करो। भगवान ने आखेआ, जे मेरे लोक गी जाना ई, अपने माता पिता गी लेना ई, अपनियां 100 पीढ़ियां लेनियां ने, ते अज्ज दे बाद दान करना शुरू कर दे। दान धर्म सब तों श्रेष्ठ धर्म ऐ। एह् विष्णु भगवान राजे बेन गी आखा दे। केह् आखा दे? एकमात्र दान धर्म का अनुष्ठान करो, दान ही सबसे श्रेष्ठ धर्म है। सारें कोलू श्रेष्ठ धर्म जेह्ड़ा कलयुग बिच ऐ, ओह् दान ऐ। दिक्खो, धर्म दियां चार पैर न। तुस भागवत कथा सुनदे ओ, त्रै ते रेह्दे गै निं, इक्को ऐ रेह्दा। कलयुग च इक कम्म करियै गै बंदा तरी सकदा ऐ, बाकी आह्ले कलयुग च होई गै निं सकदे। भगवान आखा दे, चार पैर न धर्म दे, सत्य, सच्च बोलना, ओह् ते इस कलयुग च बलोंदा निं ऐ। दया, दया भी इस कलयुग च निं ऐ। ते दूआ तपस्या, तपस्या भी इस कलयुग च निं ऐ। जे कोई कलयुग च तपस्या भी करा दा ते दूए गी धूं देने लेई करा दा, अपने कल्याण लेई हैनी करा दा। ना रेहा सच्च, ना रेही तपस्या, ना रेही दया। अज्ज कोह्दे अंदर ऐ दया महाराज जी? त्रै पैर धर्म दे गे, इक्को पैर बचे दा कलयुग च धर्म दा। भगवान विष्णु आखा दे, जेह्ड़ा ओह् फड़ी लै, ओह् मिगी प्राप्त होंदा, ओह् मिगी प्राप्त होंदा। कल्ला निं, अपनियां 21 पीढ़ियां, 21 पीढ़ियां, जिस 21 पीढ़ियें च ओह् पैदा होए, 21 पीढ़ियां ओह् जिंदे बिच ओह् पैदा होए दा, ते 21 पीढ़ियां ओह् जेह्ड़ियां ओह्दे माता दियां, मातृ कुल ते पितृ कुल, मातृ कुल ते पितृ कुल। पितृ कुल होई गेआ जेह्दे बिच ओह् पैदा होए दा, ते मातृ कुल होई गेआ ओह्दे नानकिये। आखा दे एह् 21 पीढ़ियां अगलियां ते 21 पीढ़ियां पिछलियां, मेरे लोक गी आई जंदा ओह् बंदा जेह्ड़ा धर्म विष्णु भगवान दस्सन लगे न। केह्ड़ा? बेन गी आखा दे, बेन, दान ही सबसे श्रेष्ठ धर्म है कलयुग च, इसलिए तुम दान दिया करो। दान से पुण्य होता है, दान से पाप नष्ट हो जाते हैं। दान करने कन्नै पाप खत्म होंदे। जिसलै पाप खत्म होंदे ते बंदे गी रोग भी खत्म होई जंदे। भगवान आखा दे पद्म पुराण च कि कलयुग विच राजा दान गै धर्म ऐ। ओह् नित्त करना, नित्त रोज, रोज करना। आखदे दान से पुण्य होता है और दान से पाप नष्ट होते हैं। उत्तम दान से कीर्ति होती है, उत्तम दान करना, यश मिलता है और सुख मिलता है। सुख भी औंदा दान करने कन्नै, सुख शांति मिलदी। जिस दिन थुआड़े कोल कोई दान होग, तुसेंगी शांति मिलग। भगवान आखा दे शांति मिलदी, सुख मिलदा, यश मिलदा, पाप खत्म होंदे, पुन्न होंदे। जो श्रद्धा युक्त चित्त से सुपात्र ब्राह्मण को गौ, भूमि, सोना और अन्न आदि का महादान देता है, वह अपने मन से जिस जिस वस्तु की इच्छा करता है, वह सब उसे मैं देता हूँ। भगवान आखा दे महादान केह्ड़े न? महादान, महादान चार न। केह्ड़ा केह्ड़ा? गौ महादान, गौ दान जेह्ड़ी जेह्ड़ी ऐ महादान च औंदी, भूमि, धरती बी महादान च औंदी। भगवान आखा दे, जेह्ड़ा भूमि दान करदा, ओह् इन्ना चिर मेरे लोक च रौंह्दा, जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती दी उम्र ऐ। सोना, एह् बी महादान, और अन्न, एह् बी महादान। एह् चार महादान न, अन्न, सोना, भूमि, गौ। एह् महादान है। भगवान आखा दे, जेह्ड़ा एह् अच्छे सत्पात्र गी, सुपात्र होंदा, अच्छे ब्राह्मण गी करदा दान, भगवान आखा दे, उसी भी इत्थै भी कमी नहीं औन दिंदा ते अग्गें भी उसी भी कमी नहीं औन दिंदा। इ'यै रस्ता मिगी पाने दा। फिर भगवान आखा दे, तिन्न किस्म दे दान, नित्य, निमित्त और नित्य दान। नित्य दान तुसें केह् करना? भगवान आखा दे नित्य दान करना। केह् आखा दे भगवान? भगवान आखा दे, यदि एक पक्ष या एक मास मनुष्य अन्न का दान नहीं करता, तो मैं उसे भी उतने ही समय तक भूखा रखता हूँ। अग्गे भगवान आखा दे, इक पक्ष, इक पक्ष किन्ना, पता है केह् होंदा? इक पक्ष 15 दिन। इक पक्ष च किन्ने दिन होंदे? 15 दिन। जि'यां शुक्ल पक्ष ते कृष्ण पक्ष। भगवान विष्णु आखा दे, राजा, जेह्ड़ा इक पक्ष दान नेईं करदा, 15 दिन जेह्ड़ा कुसै गी रुट्टी नेईं खलांदा, जां इक म्हीना, मास, पैह्ले सुनी लैओ केह् आखा दे भगवान। भगवान आखा दे, यदि एक पक्ष या एक मास, मास होई गेआ म्हीना, पक्ष होई गेआ 15 दिन। भगवान आखा दे, अगर 15 दिन जां म्हीना कोई मनुक्ख कुसै गी रुट्टी नेईं खलांदा, ते आखा जिसलै ओह् मरदा, इन्ने दिन गै उसी अग्गें भी भुक्खे रक्खना होंदा, इन्ने दिन गै भी उसी अग्गें भुक्खे रक्खना होंदा। फिर अग्गें केह्, दिक्खो केह् आखा दे भगवान, उसे भी उतने ही समय तक मैं भूखा रखता हूं। उत्तम दान न देने वाला मनुष्य अपने मल का भक्षण करता है। आखा जेह्ड़ा 15 दिन जां म्हीना कुसै गी रुट्टी नेईं खलाए, कुसै ब्राह्मण गी, साधु गी, ओह् फिर जो कुछ खंदा, ओह् मल खंदा ऐ। मल होंदी टट्टी दे बराबर खंदा ओह् जो कुछ खंदा। ओह्दा खाना मल बनी जंदा ऐ। समझ लैओ कोई मल खा दा ऐ, मल होंदी बिश्टा, टट्टी। जेह्ड़ा 15 दिन, म्हीना कुसै साधु ब्राह्मण गी भोजन नेईं करांदा, आखा इन्ने दिन ते उसी अग्गें भी भुक्खे रक्खना, पर जो कुछ ओह् खा दा होंदा, ओह् मल खा दा होंदा, बिश्टा खा दा होंदा। मैं उसके शरीर में ऐसा रोग उत्पन्न कर देता हूं जिससे उसके सब रोगों का निवारण हो जाता है। भगवान आखा दे, जेह्ड़ा 15 दिन, म्हीना कुसै ब्राह्मण साधु गी दान नेईं करे, फिर ओह्दे शरीर गी बी रोग लाई ओड़ना। भगवान विष्णु आखा दे, एह् जेह्ड़े रोग लगदे ना, उसलै लगदे न इंसान गी पाप कन्नै। पाप एह् थोड़े कुसै गी मारना, एह् बी पाप ऐ कि पैसा कट्ठा करदे रौह्ना, करदे रौह्ना, दान नेईं करना, कुसै गी रुट्टी नेईं खलानी, लंगर नेईं खलाना, ओह् फिर रोग लग्गन लगी पौंदे। भगवान आखा दे, फिर में ऐसा रोग उसी लाई ओड़ना जेह्ड़ा ओह् डाक्टरें कोलू बी ठीक निं होंदा, कुतै बी ठीक निं होंदा। बस उद्धर फिर ओह् पैसे झड़दा रौंह्दा, झड़दा रौंह्दा। जेह्ड़ा मनुक्ख म्हीने 15 दिनें कुसै गी नेईं दान करे, उसी रोग लग्गन लगी पौंदे न। उसी ओह् बमारियां लग्गन लगी पौंदियां न, ते भगवान आखा दे, "ओह् बमारियां मी लाना, ओह् मी लाना।" कैह्ली लाना मी? मी इस करियै लाना, एह् बी पाप च औंदा महाराज जी। आपूं कल्ले खानी, एह् पाप ऐ, कल्ले खानी। दिक्खो किन्नियां शैल गल्लां। एह् में कोलू थोड़ी सना दा। भगवान आखा दे, श्रुति आख, श्रुति वेद, श्रुति दा मतलब वेद, वेद आखा दे न। में पद्म पुराण उप्परा सना दा, कोलू नहीं। दिक्खो केह् आखा दे भगवान। राजे बेन गी आखा दे, बेन, उसके शरीर में मैं ऐसा रोग लगा देता हूं जिसदा कोई इलाज नहीं है। जिन्ना मर्जी सट्ट पटाग, जिन्ना मर्जी करग, जिन्ना उन्न कंजूसपुना कीते दा होंदा, इन्ने पैसे फिर ओह्दे बी रोगा पर लाना। इस करियै सावधान रौह्ना। जिस म्हीने थुआड़े कोल दान नेईं होवे, समझ लैना अगले म्हीने कोई रोग लग्गना हून सानू। एह् पक्का अनुभव ऐ, मेरा बी अनुभव ऐ एह् महाराज, पक्की गल्ल ऐ। जिस म्हीने तुस दान नेईं करगे ओ, तुसेंगी रोग लग्गना, भगवान आखा दे, कोई ते कोई रोग बनना। ओह् जेह्ड़ा पैसा असें नेईं लाए दा, ओह् उद्धर लग्गना। हाँ, उसके शरीर में ऐसा रोग उत्पन्न कर देता हूँ जिससे उसके सब भोगों का निवारण हो जाता है। आखा दा फिर ओह् जेह्ड़े पैसे उन्नै बचाए दे होंदे ना नेईं दान करने कोला, ओह् बमारी लाना ते इन्ने दिन उसी फिर भुक्खे रौह्ना पौंदा। जिसलै बमारी लगदी ते फिर ओह्दे कोल खलोंदा कक्ख निं। ओह् जेह्ड़ा उन्नै कंजूसपुना कीते दा होंदा, नेईं दान कीते दा होंदा, ओह् फिर उसी भी खान निं दिंदा। भाई खा हां, कि'यां खाद्धा? तूं कल्ला खंदा हा, कदें कुसै गी खलाया ई? बंडियै खाद्धा ई कदें? फिर उसी रोग बनी जंदे ओह्। चलो, जेह्दे कोल गै कक्ख निं, ओह्दी ते कोई निं ऐ। फिर अग्गें केह् आखा दा ओह्? हाँ, जो तीनों कालों में ब्राह्मणों और देवताओं को दान नहीं देता तथा स्वयं ही मिष्ठान खाता है, उसने महान पाप किया है। भगवान विष्णु आखा दे, कृष्ण भगवान आखा दे, राजा, जेह्ड़ा बंदा कदें कुसै गी निं खलांदा, कल्ले गै शैल शैल चीजां खंदा, आखा दा, भगवान आखा दे, समझी लैओ, मिष्ठान खाता, उन्न महान पाप करा दा। ओह् खा दा निं ऐ, स्वाद निं, ओह् पाप करा दा। जे मिगी पाना, भगवान आखा दे, जे मेरे लोक गी जाना ऐ, ते फिर एह्कड़ा धर्म नभाना पौना। कल्ले निं खाना, दान करना। भगवान आखा दे, मिष्ठान खाता, जेह्ड़ा कल्ले कल्ले मिष्ठान खंदा, ना ओह् देवतें गी अग्गें चढ़ांदा कुछ, ना ओह् ब्राह्मणों और देवताओं को दान नहीं देता, वो स्वयं ही मिष्ठान खाता, उसने महान पाप किया। समझो कि ओह् पाप करा दा ऐ। महाराज, शरीर को सुखा देने वाले उपवास आदि भयंकर प्रायश्चितों के द्वारा उसको अपने देह का शोषण करना चाहिए। भगवान आखा दे, थोड़े थोड़े व्रत भी करने चाहिए, थोड़ा थोड़ा शरीर गी भी कष्ट देना चाहिए, प्रायश्चित करना चाहिए। फिर भगवान आखा दे, अमावस्या, पूर्णिमा, एकादशी, संक्रांत, व्यतिपात योग। व्यतिपात योग केह् होंदा? जिस दिन दिन रात बराबर होंदे, साला च दो बारी ओह् दिन औंदे न, इक सर्दियें औंदा ते इक गर्मियें औंदा, उसी व्यतिपात योग आखदे। भगवान आखदे, जेह्ड़ा मस्सेआ आह्ले दिन, सरगांदी गी, पुन्नेआ गी, कादसी गी, व्यतिपात योग, इ'नें दिनें जेह्ड़ा दान नेईं करदा, आखा उसी रोग लगदे। इ'नें दिनें दान करना चाहिदा। मस्सेआ आह्ले दिन दान करना, पुन्नेआ गी दान करना, कादसी गी दान करना। केह्ड़ा केह्ड़ा दिन दस्सेआ भगवान ने? अमावस्या, पूर्णिमा, एकादशी, संग्रांद, व्यतिपात, नाम योग तथा माघ, हाड़, विशाख और कार्तिक की पूर्णिमा, सोमावती मस्सेआ गी दान जरूर करना चाहिदा। जेह्ड़ी सोमावती मस्सेआ होंदी, भगवान आखा दे ओह्दे कन्नै लक्खां पाप जली जंदे बंदे दे। सोमावती मच्छेआ गी दान करना चाहिदा। जो मेरे उद्देश्य से भक्ति पूर्वक ब्राह्मण को दान देता है, उसे मैं निश्चय पूर्वक महान सुख और स्वर्ग मोक्ष आदि बहुत कुछ प्रदान करता हूँ। आखा दा दान मेरे निमित्त करना। भगवान आखा दे जेह्ड़ा मेरे निमित्त दान करना ब्राह्मण गी, ओह्दा दान सारे देवतें दे कोल पुज्जी जंदा। मेरे निमित्त करना, कृष्ण दे निमित्त, विष्णु दे निमित्त। जि'यां अस विष्णु जग करने आं, विष्णु जग करने आं ना, ओह् कोह्दे निमित्त दान होई गेआ? विष्णु दे निमित्त दान होई गेआ। भगवान आखदे जेह्ड़ा विष्णु दे मेरे निमित्त दान कुसै अच्छे ब्राह्मण गी करदा, सुपात्र ब्राह्मण गी दान देता है, उसे मैं निश्चय पूर्व महान सुख देता हूँ। उसी मैं बड़े सुख दिन्ना, स्वर्ग दिन्ना, मोक्ष दिन्ना आदि बहुत कुछ प्रदान करता हूँ। भगवान आखा दा, मैं ओह्दे कोल कमी नहीं रैह्न दिंदा उस बंदे गी। जो मंगे सो मैं दिन्ना उसी। जेह्ड़ा मेरे निमित्त, भगवान कृष्ण दे निमित्त ब्राह्मण गी दान करदा, आखा ओह्दे घर कमी नहीं कुसै चीज दी रेही सकदी, ना अन्न दी कमी, ना पैसे दी कमी, ना मान सम्मान दी कमी, ना यश दी कमी। आखा कुसै चीज दी कमी नहीं रौंह्दी जेह्ड़ा मेरे निमित्त दान करदा। मेरे निमित्त होई गेआ, जि'यां विष्णु यज्ञ करने अस, ओह् विष्णु दे निमित्त होई गेआ। जो ब्राह्मणें गी देना ओह् विष्णु गी जा दा। विष्णु जग बिच जो कुछ दान होआ दा ओह् विष्णु गी जा दा। आखा सुपात्र ब्राह्मण गी जेह्ड़ा दान करदा ओह् मिगी पुजदा ऐ। फिर मी उसी कुसै चीज दी कमी नहीं रौह्न दिंदा। जो मंगे सो उसी मैं देई ओड़ना, स्वर्ग देई ओड़ना, मोक्ष देई ओड़ना, और जो मंगे सो मैं देई ओड़ना। इक नित्य दान ऐ। भगवान आखा दे नित्य दान। नित्य दान केह् ऐ? नित्य दान रोज करना। ओह् केह् ऐ? भगवान आखा दे, आखा दे नित्य दान जेह्ड़ा करने आह्ला ऐ, ओह् केह् ऐ? आखा सवेरे उट्ठियै स्नान करियै जेह्ड़ा सूरज गी जल दिंदा ऐ, एह् नित्य दान ऐ। इसी नित्य दान आखदे। नित्य रोज दान करना। सवेरे उट्ठियै स्नान करियै जेह्ड़ा सूरज भगवान गी जल दिंदा, इसी नित्य दान। मेरे अंशभूत सूरज को उदय होते देख जो जल मात्र भी अर्पण करता है, उसके पुण्यवर्धक नित्य कर्म की कहाँ तक प्रशंसा की जाए। उस उत्तम वेला के प्राप्त होने पर जो श्रद्धा और भक्ति के साथ स्नान करता है तथा पितरों और देवताओं का पूजन करता है, जो अपनी शक्ति के प्रभाव से अनुसार दया चित्त से अन्न, जल, फल, फूल, वस्त्र, पान, आभूषण, स्वर्ण आदि वस्तुएं दान करता है, उसका पुण्य अनंत हो जाता है। केह् ऐ देना महाराज पुन्न? भगवान आखा सवेरे उट्ठना, न्हौना, नित्य सूरजै गी जल देना, आखा अनंत दान ऐ। आखा अनंत दान ऐ, कोई बड़ी बड्डी गल्ल ऐ? कोई फल चाढ़ी ओड़ना देवतें दे, जल, फल, फुल्ल, वस्त्र, पान, आभूषण, जो कुछ जुड़े, वो भगवान गी दान करना, उसका पुण्य अनंत है। आखा दे उस पुण्य दी कोई रीस नहीं है, जेह्ड़ा नित रोज सूरज नारायण गी जल दिंदा ऐ, फुल्ल फल दिंदा ऐ, देवतें गी, पितरें गी, अपने गी जल दिंदा, आखा दा ओह्दा अनंत फल। ओह्दे कन्नै लोक सुखी होंदा। भगवान आखा दे ओह्दे कन्नै लोक सुखी होंदा, ते लोक सुखी होग ते परलोक दुखी होवो। जे तुस इत्थै गै बड़े परेशान दुखी ओ ते तुसें भजन केह् करना? भजन ते तुस तां करी सकदे जे इत्थै तुस सुखी होगे ओ, थुआढ़ा शरीर तंदरुस्त होग। एह् होई गेआ लोक, लोक होई गेआ इत्थै। ते जे तुस इत्थै गै दुखी ओ ते तुसें केह् करना पूजा, केह् करना भजन, केह् करना सब कुछ? थुआढ़ा मन गै शांत नेईं। इस करियै भगवान आखा दे, लोक सुखी करने लेई सवेरे उट्ठना, सूरजा गी जल देना। एह् नित्य दान दा मतलब, कोई फल फुल्ल देवी देवता दे नवेद चढ़ाना, ओह्दा अनंत फल, ओह्दा अनंत फल। जो अपना कल्याण चाहता है, उस पुरुष को तीनों समय निश्चय ही दान करना चाहिए। अपना कोई भी दिन दान से खाली नहीं जाने देना चाहिए। भगवान आखा दे, दिन खाली निं जान देओ, भावें जल दे गलास कुसै गी पलाओ, भावें खक्खड़ी गै चीरियै कुसै गी खलाओ। आखा दा बस सब कुछ खाना सार्थक होगा, उसी रोग निं लग्गग ना। जे ओह् कल्ला खाग ते उसी रोग लग्गग, चोरी खाग ते उसी रोग लग्गग। आखा बंडियै खाग ते उसी कोई रोग निं लग्गग। रोग बी मि'यें लाना आखा दा। रोग बी उसी लाना जेह्ड़ा कल्ला खंदा, जेह्ड़ा दान नेईं करदा। जिसलै 15 दिन आखा बी दिखदा रौह्ना, भगवान आखा दे, जिसलै 15 दिन होई जान, इक पक्ष होई जाए, ते फिर मी दिक्खना कि उ'नें इक 15 दिन दाना नेईं कीता, फिर उसी मी म्हीना दिन्ना, भला म्हीने च करदा। आखा जिसलै ओह् म्हीना बी नेईं करदा, ते फिर मी उसी रोग लाना शुरू करी ओड़ना। चल इद्धर निं देना, इद्धर दे। म्हीना इक मी इंतजार करदा रौह्ना होंदा कि कुसै ब्राह्मण गी देवी देवता दे निमित्त, मेरे निमित्त दान करदा कि नेईं करदा। श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बाहर ही साफ कर। इंद्र बोले, स्वर्ग दा राजा इंद्र अपने गुरु बृहस्पति अग्गे बोले, अपने गुरु गी पुच्छा दे, केह् पुच्छा दे? भगवान, किस दान से सब और सुख की वृद्धि होती है? केह्ड़े दान कन्नै इंसान दिनों दिन सुखी होंदा? इंद्र पुच्छा दे अपने गुरु गी कि रोज सुखी कि'यां बंदा होवे, दिनों दिन बंदे दे घर सुख कि'यां हो? इत्थै सुख आं ते अग्गे भजन च मन लग्गे। साढ़े पुराण शास्त्र बड़ियां शैल जुगतियां दस्सा दे न। जो अक्षय तथा महान अर्थ का साधक हो, उसका वर्णन कीजिए। गुरु बृहस्पति बोले, गुरु बृहस्पति इंद्र गी बोले, हे इंद्र, सोना, वस्त्र, गौ तथा भूमि, इनका दान करने वाला पुरुष सब पापों से मुक्त हो जाता है। ओह्दा कोई पाप नहीं रौंह्दा। पैह्ले ते अस अपने पाप मकाचै। पाप गै रोग न, पाप गै बंदे दे मन गी भड़कांदे न, पाप गै बंदे दे अंदर अशांति गी लेआंदे न। आखा दे, सोना, वस्त्र, गौ तथा भूमि, इनका दान करने वाला पुरुष सब पापों से मुक्त हो जाता है। जो भूमि का दान करता है, उसके द्वारा सोने, चांदी, वस्त्र, मणि एवं रत्न का भी दान हो जाता है। आखा, जेह्ड़ा कुसै गी भूमि दान करदा, ओह्दे हत्थें सुन्ना बी दान होई गेआ, रत्न बी दान होई गे, चांदी बी दान होई गेई, सारे दान होई गे, क्योंकि सब कुछ धरती बिच्चों गै निकलदा। ओह्दे सारे दान होई गे। जो फाल से जोती हो, जिसमें बीज बो दिया गया हो तथा जहाँ खेती लहरा रही हो, ऐसी भूमि का दान करके मनुष्य तब तक स्वर्ग लोक में प्रतिष्ठित होता है, जब तक सूरज का प्रकाश बना रहता है। आखा दा, जेह्ड़ा कुसै गी फसल पक्की दी जमीन दान करी ओड़दा, इन्ना चिर ओह् स्वर्गा च रौंह्दा ऐ, जिन्ना चिर जब तक सूरज का प्रकाश बना रहा, जिन्ना चिर सूरज दी उम्र ऐ, इन्ना चिर ओह् स्वर्ग च नहीं डिगदा, जेह्ड़ा खेती बीजी दी दान करी ओड़दा। पैह्ले करदे हे लोक, पैह्ले लोक करदे हे भाई। पैह्ले लोक तलाऽ बनाइयै ते दान करी ओड़दे हे, मंदर बनाइयै ते दान करी ओड़दे हे, खूह् बनाइयै ते दान करी ओड़दे हे, बौली बनाइयै दान करी ओड़दे हे। पैह्ले इ'यै नेह् लोक होंदे हे। एह् बड़ा पुन्न ऐ माता। जीविका के कष्ट से मनुष्य जो कुछ भी पाप करता है, वह गो चर्म मात्र छूट जाता है। उस दान का अक्षय फल तब तक के समुद्र पर्यंत पृथ्वी कायम रहती है। जैसे तेल की बूंद कहीं गिरने पर शीघ्र ही फैल जाती है, उसी प्रकार खेती के साथ किया हुआ भूमि दान विशेष विस्तार को प्राप्त होता है। गौ, भूमि और विद्या, इन तीन वस्तुओं के दान को अति दान बताया। विद्या दान, भूमि दान ते गौ दान। विद्या एह् जेह्ड़ी में तुसेंगी करा दा, एह् बी बड्डा दान ऐ, एह् बी महादान। भगवान आखा दे विद्या दान, गौ दान ते भूमि दान, एह् महान दान। जेह्ड़ा मनुक्ख गौ, भूमि और विद्या दान करदा ऐ, इन तीन वस्तुओं के दान को अति दान बताया है। इंदा कोई अंत नहीं ऐ, महादान ऐ। कुसा गी शैल गल्ल सनानी, एह् दान ऐ, विद्या दान करना। ये दिनों दिन दुगने होने तथा अभ्यास करने से नरक से उद्धार कर देती है। वस्त्र दान करने वाले पुरुष परलोक के मार्ग पर वस्त्रों से आच्छादित होकर यात्रा करते हैं। जेह्ड़े कुसै गी वस्त्र दान करदे न, आखा दे जिसलै ओह् परलोक बिच जंदे न ते उ'नेंगी वस्त्र मिलदे न अग्गें, नेईं ते उ'नेंगी नंगे होइयै जाने पौंदा। वस्त्र दान नहीं किया, उन्हें नंगे ही जाना पड़ता है। अन्न दान करने वाले लोग तृप्त होकर जाते हैं। जेह्ड़े कुसै गी रुट्टी खलांदे न, भंडारा करदे न, आखा दे अग्गें उं'दे लेई लंगर लग्गे दे होंदे। जि'यां अमरनाथ जाओ ना, थाएं थाएं लंगर लग्गे दे, जित्थै मर्जी जो मर्जी खाओ। आखा जि'नें इत्थै अन्न दान कीते दा होवे, उं'दे लेई अग्गें भरे भरे लंगर लग्गे दे होंदे, ओह् लंगर खंदे खंदे मजे कन्नै जंदे। जो अन्न दान नहीं करते, उन्हें भूखे ही यात्रा करनी पड़ती है। एह् कौन आखा दा? गुरु बृहस्पति इंद्र गी आखा दा। इंद्र पुच्छा दा ते गुरु दस्सा दा। इस समां इंद्र भी सत्संग सुनदा अपने गुरु कोलों। सत्संग इक ऐसी चीज ऐ, देवते भी सुनदे न। केह् आखा दा? जेह्ड़े जो अन्न दान नहीं करते, उन्हें भूखे ही यात्रा करनी पड़ती है। ओह् भुक्खे गै बेचारे फिर अग्गें जंदे न, उ'नेंगी खाने गी कक्ख निं लभदा। नरक के भय से डरे हुए सभी पितर इस बात की अभिलाषा करते हैं कि हमारे पुत्रों में से जो कोई एक पुत्र हो जो गया जाए। आखा दा, साढ़े पितर जेह्ड़े न, ओह् इस लेई डरदे रौंह्दे न कि साढ़े वंश बिच कोई इक पुत्तर जम्मे जेह्ड़ा गेआ जी जाए। साढ़े लेई हीखी लग्गे दे होंदे। ते मेरी मर्जी ऐ, सारी गै संगत गी इस बारी गेआ लेई जां मैं। सारें दे गै पितर तारी ओड़ां, पैह्लें पितर तरन ते फिर खलासी होग, फिर अपना नंबर थुआढ़ा चढ़ग। पितर गै निं अग्गें पुज्जे ते थुआढ़ा नंबर कि'यां चढ़ग? ते सारा गै कबीला लेई जाओ उत्थै, जि'यां इत्थै बैठे दे, इ'यां उत्थै बैठे दे अपने पितरें गी पजाचै पैह्लें कुतै। ते केह् आखा दे, अग्गें त्रै चार बारी में लोकें दे पितरें गी लेई गेदा भाई। मथरे चक्का लेते हे में 40 बंदे, कूला दा लेते हे कोई 30-40, 20-25 बंदे। इक बारी सुंदरमणि दा लेते हे कोई दो त्रै डब्बे रेला दे। हून जेह्ड़े रेही गेदे न उं'दे, जेह्ड़े रेही गेदे न उं'दे बी कुतै तारी ओड़ां। पैह्ले पितर तरन ते फिर साढ़ा कम्म लग्गग। केह् आखा दा कि उसदे पितर इस बात की अभिलाषा करते हैं कि हमारे पुत्रों में से जो कोई एक पुत्र हो जो गया जाएगा। पितर हीखी लग्गे दे, कोई इक पुत्तर साढ़े वंश च होग जेह्ड़ा गेआ जाग, कोई पानिया दा घोटा स्हेई पलैग। हैं? नील वृक्ष का दान करेगा जो रंग से लाल हो। पैह्ले पैह्ले लोक साह्न छोड़दे, एह् बड़ा बड्डा पुन्न। अजकल ते सारी दुनिया छोड़ा दी। दिक्खो, दिक्खो, इत्थै साह्न छोड़ने दा किन्ना पुन्न ऐ। साह्न केह्ड़ा छोड़ने दा पुन्न ऐ? आखा दे, जिसकी पूंछ के अग्रभाग में कुछ पीलापन हो, जिदी दुंब दा अगला पासा पीला होए, और खुर तथा सींगों का विशुद्ध श्वेत वर्ण हो, खुर ते सिंग ओह्दे सफेद होन, वह नील वृक्ष कहलाता है। नील वृक्ष दान करने से पितर स्वर्ग को जाते हैं। पांडु रंग का पूंछ वाला नील वृक्ष जो जल उछालता है, उससे 60,000 वर्षों तक पितर तृप्त हो जाते हैं। जिदा छोड़े दा साह्न खैरू कड्ढे, जेह्दे सिंगां पर मिट्टी लग्गे, आखा जिस दिन जिदा छोड़े दा साह्न खैरू कड्ढे, ओह्दे सिंगां कन्नै मिट्टी लग्गे, उस दिन ओह्दे 60,000 पितर स्वर्ग चली जंदे। जेह्दे छोड़े दा साह्न, तां लोक पैह्ले साह्न छोड़दे। जिसके सींग में नदी के किनारे की उखाड़ी हुई मिट्टी लगी होती है, उसके दान से पितृगण परम प्रकाश में चंद्रलोक को सुख भोगते हैं। ये पृथ्वी पूर्व काल में राजा दिलीप, नृग, नहुष और अन्य नरेशों के अधीन थी। सोह्ने फुल्ल बे गलाब देआ, सोह्ने फुल्ल बे गुलाब देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोह्ने फुल्ल गुलाब देआ। सोह्ने फुल्ल बे गुलाब देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दादां बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दादां बोले। देस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। चरणां च रक्खी मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरणां च रक्खी मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल ते गुलाब देआ। कित्थै तैनूं सांभ के रक्खां साडे जी दे बाग देआ। कित्थै तैनूं सांभ के रक्खां साडे गुरा जी दे बाग देआ। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। किन्ना शैल चलदा हा, लेकिन कोई है। अग्गें सुनो, भक्ति का स्वरूप, भक्ति केह् ऐ? भक्ति केह् ऐ? भक्ति का स्वरूप। श्री पार्वती जी ने पूछा भगवान शंकर को, एह् बड़ा सोहना प्रसंग ऐ, जेह्ड़ा पार्वती दा ते शिव जी दा प्रसंग ऐ ना, एह् सुनने आह्ला होंदा। एह् चीज। जेह्ड़ा पार्वती दा ते शिव जी दा प्रसंग होंदा, समझी लैना एह्दे बिच गूढ़ ज्ञान होंदा। शिव जी ते पार्वती जेही घ्रिस्त गै कोई नहीं महाराज। जित्थै रोज सत्संग होंदा, नित सत्संग, सुनने आह्ली कौन? पार्वती। सनाने आह्ला कौन? शिव जी। दो जने, कोई मते जने नहीं है। पार्वती ने प्रश्न करदे जाना, शिव जी ने कथा सनांदे जाना। तुसें पता है, अमरनाथ भी पार्वती गै सुनने आह्ली ही ते शिव जी सनाने आह्ले। जित्थै इं'दे दौनें दी कथा होए, उत्थै बड़ा मजा आंदा। श्री पार्वती जी ने भगवान शंकर से पूछा, हे प्रभु, हे विश्वेश्वर, श्रेष्ठ भक्ति का क्या स्वरूप है? भक्ति केह् ऐ? जद भक्ति कन्नै भगवान मिलदे ते भक्ति है केह् ऐ? भक्ति बगैरा भगवान मिलदे गै नहीं। जिसके जानने मात्र से मनुष्य को सुख प्राप्त होता है। तो महादेव जी बोले, हे देवी, दिक्खो शिव जी महाराज पार्वती गी किन्ना मान देआ दे न, किन्नी रिस्पैक्ट देआ दे न। शिव जी पार्वती गी किन्ना मान देआ दे न, अपनी घर आह्ली गी। ते जे तुसें गी कोई घर आह्ली प्रश्न पुच्छी ओड़े, शिव जी कोलू सिखदे तुस, पेई जाओ, जा, जा, मेरा सिर नहीं खा, ते उन्नै फिर सिर गै खाना। शिव जी आखा दे, देवी, हे देवी, भक्ति तीन प्रकार की बताई गई है। भक्ति त्रै किस्म दी होंदी। पार्वती पुच्छा दी, प्रभु, केह्ड़ी केह्ड़ी होंदी? शिव जी आखा दे, सात्विक, राजस और तामसी। सात्विक, राजसी और तामसी। त्रै किस्म दी भक्ति होंदी। इनमें सात्विक भक्ति उत्तम है। सात्विक भक्ति शिव जी आखा दे उत्तम है। राजसी भक्ति मध्यम है, दूए प्रकार दी, और तामसी सब तो नीच भक्ति, कनिष्ठ भक्ति। मोक्ष की इच्छा, मोक्ष फल की इच्छा रखने वाले पुरुषों को श्री हरि की उत्तम भक्ति करनी चाहिए। जिन्हें मुक्ति चाहिए हो, भगवान चाहिए हो, उन्हें सात्विक भक्ति करनी चाहिए। अहंकार को लेकर या दूसरों को दिखाने के लिए अथवा ईर्ष्यावश या दूसरों का संहार करने की इच्छा से जो किसी देवता की भक्ति की जाती है, वह तामसी भक्ति है। जेह्ड़ी कुसा गी दुख देने लेई रब दा नां लिया जाए, ओह् तामसी भक्ति होंदी। कुसा गी धूं देने लेई, कुसा गी धूं देने लेई, ओह् तामसी भक्ति होंदी। अहंकार च जेह्ड़ी कीती जाए, ओह् बी तामसी होंदी। जेह्ड़ी ईर्ष्या बस कीती जाए, ओह् बी तामसी भक्ति होंदी। जो विषयों की इच्छा रखकर अथवा यश ऐश्वर्य की प्राप्ति के लिए भगवान की पूजा करता है, उसकी भक्ति राजसी है। भगवान आखा दे, जेह्ड़ा मुक्ति लेई भक्ति करदा, भगवान गी पाने लेई सिर्फ नां लैंदा, ओह् उत्तम, ओह् श्रेष्ठ भक्ति, उसी सात्विक भक्ति, जिदी इच्छा सिर्फ भगवान गी मिलने दी। भगवान आखा दे, ओह् सारें कोलू अच्छी भक्ति होग। दूई ओह् जेह्ड़ी अपने जश लेई, अपने मान सम्मान लेई, कि मेरी वाह वाह होए, मिगी मान सम्मान मिले, मिगी पैसा मिले, एह् दूए नंबर दी भक्ति। एह्दे च भगवान नहीं मिलने ऐ, एह्दे च मान सम्मान मिलना, वाह वाह मिलनी, एह् दूए नंबर। ते त्रिये नंबर दी भगवान आखा दे, ओह् जेह्ड़ी दूए गी धूं देने लेई कीती जाए, अहंकार च कीती जाए, ईर्ष्या बस कीती जाए, ओह् त्रिये प्रकार दी। ज्ञान परायण ब्राह्मणों को कर्म बंधन का नाश करने के लिए श्री विष्णु के प्रति आत्मसमर्पण की बुद्धि करनी चाहिए। यही सात्विक भक्ति है। ज्ञान गी बधाने लेई और विष्णु भगवान गी पाने लेई जेह्ड़ी भक्ति कीती जंदी ऐ, उत्तम भक्ति, सात्विक भक्ति होंदी। हे देवी, सदा सब प्रकार से श्री हरि का सेवन करना चाहिए। तामस भाव से तामस, राजस से राजस और सात्विक से सात्विक गति प्राप्त होती है। भगवान गोविंद में भक्ति रखने वाले पुरुष को समस्त देवता प्रसन्नता पूर्वक शांति देते हैं। आखा, जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा, ओह्दे पर सारे देवी देवता खुश होई जंदे। उसी कोई लोड़ नहीं कुसै होर देवता दे पिच्छे फिरने दी। जेह्ड़ा भगवान गोविंद गी खुश करने लेई कर्म करदा, आखा दा ओह्दे पर सारे गै देवता खुश होई जंदे, माता बी खुश होई जंदी, शिव जी बी खुश होई जंदे, गणेश बी, कुल देवता बी, सारे देवते ओह्दे पर सारे खुश होई जंदे। अज्ज बहुत बढ़िया प्रसाद है भाई, भगवान गी जेह्ड़ा भोग लग्गा है, कादसी है, बड़ी सुंदर खीर प्रसाद, आलूएं दा प्रसाद प्रभु गी लग्गा दा भोग। केह् आखा दे? सुनो, बड़ी सुंदर कथा। भगवान गोविंद में भक्ति रखने वाले पुरुष को समस्त देवता प्रसन्नता पूर्वक शांति देते हैं। जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा, उसी शांति मिलदी, ओह् भटकदा निं ऐ, बड़ा संतोषी होई जंदा। जित्थै बी होग, उसी उत्थै बी शांति मिलग, मजा आवै। समझी लैना, जिसी हर जगह मजा आवे, ओह् भगवान दी भक्ति करा दा। जित्थै बी जाए, जित्थै बी बेही जाए, जित्थै बी जाए, जित्थै बी उसी मजा आवे, समझी लैना, ओह्दी भक्ति ठीक होआ दी ऐ और भगवान उसदी भक्ति गी स्वीकार करा दे न, तां करी उसी शांति मिला दी। केईं लोक होंदे ना, आखदे, "महाराज, मन निं लगदा पूजा च, मन निं लगदा पूजा च।" समझ लैओ, उं'दी पूजा ठीक ऐ, तां निं उं'दा मन लग्गा। उ'नें कुसै गुरु गी पुच्छना चाहिदा, "भई, कि'यां पूजा करचै?" फिर ब्रह्मा आदि देवता उनका मंगल करते हैं। जेह्ड़े भगवान दी भक्ति करा दे होंदे, ब्रह्मा, शिव, सारे देवता ओह्दा मंगल करदे, उसी आशीर्वाद दिंदे। एह् निं सोचना कि अस कृष्ण दी भक्ति करा दे ते कदें माता नाराज होई जाए, शिव जी आखन, नेईं, सारे देवता ओह्दा मंगल करदे। प्रधान प्रधान मुनीश्वर उन्हें कल्याण प्रदान करते हैं। ओह्दे उप्पर ऋषि भी खुश होई जंदे, पितर भी खुश होई जंदे। जो भगवान गोविंद में भक्ति रखते हैं, उनके लिए भूत पिशाच सहित समस्त ग्रह शुभ हो जाते हैं। आखा, जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा, उसी कोई ग्रह भी नहीं सतांदा, ओह्दे उप्पर कोई ग्रह भी असर नहीं करदा, उसी भूत प्रेत भी नहीं चंबड़दे। जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा, उसी ना भूतें दा चंबड़ने दा, ना ग्रह उसी कोई सता दे। ग्रह ते भूत उसी चंबड़दे जेह्ड़ा भगवान दी भक्ति ठीक नहीं करदा, फिर भगवान ओह्दे उप्पर भूत सुट्टी ओड़दा, ओह्दे ग्रह खराब करी ओड़दा, फिर उसी दुख आना शुरू होई जंदे। समझी लैना, जिसलै साढ़े कन्नै ऐसा होए कि साढ़े ग्रह खराब होई गे न, सानू भूत चंबड़न लगी पे न, समझी लैना कि साढ़े पाप बधी गेदे न, बड़े ज्यादा होई गेदे न। साढ़ी पूजा ठीक नहीं होआ दी, साढ़ी भक्ति ठीक नहीं होआ दी, अस दान नहीं करा दे, तां करियै एह् चंबड़ी गे न भूत प्रेत सानू, तां करियै ग्रह माड़े साढ़े उप्पर आई गे न। ब्रह्मा आदि देवता उन पर प्रसन्न होते हैं तथा उनके घरों में लक्ष्मी सदा वास करती है। जेह्ड़े भगवान दी भक्ति करदे, सारे देवता खुश होंदे ते लक्ष्मी उं'दे घरें च वास करदी। लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी सुख देवे। भगवान गोविंद में भक्ति रखने वाले मानवों के शरीर में सदा गंगा, गया, नैमिषारण्य, काशी, प्रयाग और कुरुक्षेत्र आदि तीर्थ निवास करते हैं। आखा, जेह्ड़ा भगवान दा नाम लैंदा, ओह्दे अंदर गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, गया, कुरुक्षेत्र, सारे तीर्थ ओह्दे अंदर बस्सी जंदे न। ओह् तीर्थ भी ओह्दे दर्शन करन औंदे जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा। इस प्रकार विद्वान पुरुष भगवती लक्ष्मी सहित भगवान विष्णु की आराधना करे। आखदा, इस करियै भगवान दी भक्ति करनी चाहिदी, नारायण दी भक्ति करनी चाहिदी। जो ऐसा करता है वह ब्राह्मण सदा कृतकृत्य होता है, इसमें तनिक भी संदेह नहीं। हे पार्वती, जो भगवान विष्णु की विशेष रूप से भक्ति करता है वह निस्संदेह मुक्त हो जाता है। आखा, जेह्ड़ा भगवान दे पिच्छे लग्गी जंदा, ओह् इक दिन मुक्त होई जंदा। ओह्दे पर देवी देवता भी खुश होई जंदे। पार्वती जी ने पूछा, दूआ प्रश्न पार्वती ने फिर कीता, सुनो केह् कीता। पार्वती जी ने पूछा, हे महादेव, इस पृथ्वी पर सालिग्राम शिला की विशुद्ध मूर्तियां बहुत सी हैं, उनमें से कितनी मूर्तियों को पूजन में ग्रहण करना चाहिए? विष्णु दी पूजा केह् ऐ? सालिग्राम। राम दी पूजा केह् ऐ? सालिग्राम। कृष्ण दी पूजा केह् ऐ? सालिग्राम। पार्वती ने पुच्छेआ, तुसें आखेआ कि विष्णु दी पूजा करनी चाहिदी, ते किन्नियें मूर्तियें दी पूजा करनी चाहिदी सालिग्राम? महादेव बोले, हे देवी, जहाँ सालिग्राम शिला की कल्याणमयी मूर्ति सदा विराजमान रहती है, उस घर को वेदों में सब तीर्थों से श्रेष्ठ बताया गया है। शिव जी आखा दे, पार्वती, जित्थै सालीग्राम दी रोज पूजा होवे, उस घरा गी, उस आश्रम गी शिव जी आखा दे, पार्वती, सारे तीर्थें कोलू श्रेष्ठ तीर्थ ओह् बनी जंदा ऐ, जित्थै सालीग्राम दी पूजा। ते कौन आखा दा? शिव जी आखा दे पार्वती, पद्म पुराण दे विच। फिर केह् आखा दे? ते इत्थै तुसें पता सालीग्राम दी पूजा रोज होंदी। इसदा मतलब है ते फिर सारे तीर्थें चों बड्डा तीर्थ होई। केह् आखा दे? ब्राह्मणों को पांच सालीग्राम की पूजा करनी चाहिए। क्षत्रिय को चार सालीग्राम की पूजा करनी चाहिए, वैश्य को तीन सालीग्राम की पूजा करनी चाहिए, शूद्र को एक सालीग्राम मूर्ति का पूजन करना चाहिए। ऐसा करने से वह इस लोक में समस्त भोगों का उपभोग करके अंत में भगवान विष्णु के सनातन धाम को चला जाता है। शिव जी आखा दे, पार्वती, जेह्ड़ा सालीग्राम दी पूजा करदा, ओह् 100% गारंटी कन्नै भगवान कृष्ण दे गोलोक धाम च जाग। 100% आखा दा भगवान दे घर जाग गै जाग। मैं सालीग्राम दी पूजा आखा दा, ओह् उसी गै दिन्ना जेह्दा लास्ट जन्म होवे। जेह्दा लास्ट जन्म होवे, उसी मैं सालीग्राम दी पूजा दिन्ना। ओह् अवश्य विष्णु लोक को जाएगा, वैकुंठ भी जाएगा। इसलिए बात कर वो भगवान विष्णु के सनातन धाम को जाएगा। ये सालीग्राम शिला भगवान की सबसे बड़ी मूर्ति है। साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ। सालीग्राम साक्षात कृष्ण ऐ, नारायण ऐ। तुलसी ने भगवान गी श्राप दित्ता हा। तुलसी दा पति ही शंखचूड़, तुलसी दा नाम वृंदा हा। तां गै वृंदावन च भगवान रौंह्दे, वृंदा तुलसी गी आखदे। तुसें सोचना ना, वृंदावन, वृंदावन, वृंदा कोह्दा नाम? तुलसी दा। तुलसी दा गै दूआ नाम वृंदा ऐ। ते वृंदावन च कृष्ण रौंह्दा। जित्थै तुलसी होवे, उत्थै कृष्ण रौंह्दा, उसी वृंदावन आखदे। इक बारी वृंदा ने भगवान गी श्राप दित्ता कि भगवान, तू बड़ा पत्थर दिल आ, तू छल कपट कन्नै मेरा पति शंखचूड़ मरवाया। ते जेह्ड़ी वृंदा तुदी पत्नी ही शंखचूड़ दी, ते शंखचूड़ गी भगवान ने धोखे कन्नै मारेआ। जिसलै वृंदा गी पता लगा मेरे पति गी विष्णु ने धोखे कन्नै मरवाया, ते वृंदा ने उसलै आखेआ, जा विष्णु, तू बड़ा पत्थर दिल आ, कृष्ण, तू बड़ा छली आ, जा तुगी मैं श्राप दिन्नी आं कि तू पत्थर होई जा। ते भगवान ने आखेआ, जा, अज्ज दे बाद च मैं सालीग्राम बनी जाना, अज्ज दे बाद च मैं सालीग्राम बनी जाना, ते तू अज्ज दे बाद च तुलसी दा पौधा बनी जागी। कैली? उसलै वृंदा ने आखेआ, प्रभु, मेरा पति ते तुसें मारी ओड़ेआ, हून मी कोह्दे स्हारे रौह्ना? मी कोह्दे स्हारे रौह्ना? मिगी कोई वरदान देई जाओ। भगवान ने आखेआ, जा, तू मेरे स्हारे रौह्ना, जेह्दा कोई नहीं ओह्दा मी होना। अज्ज दे बाद च मी सालीग्राम बनी जांग, तू तुलसी दा पौधा बनी जागी। जित्थै तुलसी ते सालीग्राम होङन, उत्थै सारे तीर्थ वास करङन, सारे तीर्थ। एह् भगवान दा। इस करियै कृष्ण जेह्ड़े सालीग्राम बने, सालीग्राम दी पूजा साढ़े सनातन च सब तो श्रेष्ठ पूजा, सब तो श्रेष्ठ। सालीग्राम दी पूजा करने आह्ला दा लास्ट जन्म होग, ओह् भगवान गी प्राप्त होई जाग। ते इत्थै तुसें पता, 20-22 सालीग्राम न, जि'नेंगी रोज सवेरे गवा दे दुद्धा कन्नै स्नान होंदा, गवा दे घ्यो कन्नै स्नान होंदा। एह् जेह्ड़ी गौ रक्खी दी ऐ, सिर्फ सालीग्राम वास्तै रक्खी दी ऐ। सिर्फ सालीग्राम लेई एह् गौ माता रक्खी दी ऐ। सालीग्राम गी प्योर दुद्ध चाहिदा, प्योर घ्यो चाहिदा, प्योर देहीं चाहिदा। ते जेह्ड़ी गौ माता ऐ, सालीग्राम दी पूजा करने वास्तै रक्खी। कैली पिछले साल मैं सालीग्राम दी अंदर पूजा करा दा हा ते स्वांखिया दा महंत आई गेआ, भोलानाथ। कोई पंज सत्त साधु लेइयै आई गे। ते मी अंदर पुच्छन लगा, "शास्त्री होर कुत्थै न?" आखदे, "अंदर पूजा करा दे।" मेरे कोल बेही गे। आखदे, "शास्त्री जी, रोज पूजा करदे ओ?" महां, "रोज, डेली, डेली।" महां, "जित्थै मर्जी होवां, मैं कन्नै लेई जन्ना।" भोलानाथ आखन लगा, "शास्त्री जी, अज्ज दे समें च इ'यै लेहा ब्राह्मण तुप्पना बड़ा मुश्कल ऐ, अज्ज दे समें।" ते आखन लगा, "फिर दुद्ध कुत्थों लैंदे ओ ते देहीं कुत्थों लैंदे ओ? डेली स्नान?" महां, "डेली।" आखदा, "दुद्ध देहीं फिर कुत्थों लैंदे ओ?" मैं आखेआ, "इ'यां ते फिलहाल गौ ऐ, पर गौ सकाई गेई ऐ। ते जिस घरा पर विश्वास होवे, तेरे घर गौ ऐ, प्योर दुद्ध ऐ, ते ओह्दे घरा लेई आन्ने आं, जिस घरा पर विश्वास होवे, ते इस घर प्योर दुद्ध ऐ।" क्योंकि हट्टियें दे दुद्धा कन्नै सालीग्राम गी स्नान नेईं होंदा, क्योंकि फिर ओह् सतकाला दुद्ध होंदा। जिस घरा पर यकीन होवे कि इस घरा च प्योर दुद्ध देहीं ऐ, उत्थै सालीग्राम दा स्नान होंदा। ते मैं आखेआ, जिस घरा पर विश्वास होवे, है 10-12 दिन फिर गौ माता ने किरपा करी ओड़नी ऐ। महाराज जी, इत्थूं चुप करियै ओह् गे, जाइयै उ'नें बलोतरे चक्का गौ लद्दी ते आश्रम भेजी ओड़ी। ओह् चिट्टी गौ, देसी गौ। मिगी निं सनाया, आखदे देसी गवा दा दुद्धा दा स्नान होंदा, महां देसी गवा दा। अजें मैं पूजा करा दा हा, घैंटे डेढ़ बाद गौ इत्थै आई। आखदे जित्थै इ'यै नेह् तपस्वी ब्राह्मण लोक रौंह्दे होन, ते उत्थै महाराज जी, ते उ'नें मिगी आखेआ, "शास्त्री जी, जिसलै बी दुद्ध मुक्के, तुसें कुतै निं जाना, सिर्फ फोन करी ओड़ना, सूई दी गौ थुआढ़े बेह्ड़े आई जानी।" तो मैं गौ सिर्फ एह् शौकी रक्खी दी सालीग्राम वास्तै, सालीग्राम। दिक्खो, रोज इत्थै 20-22 सालीग्राम दा पूजन होंदा ऐ। साला दा क्वांटलें दे स्हाबा दुद्ध लग्गी जंदा, घ्यो, देहीं। मी स्हाब इक दिन ला दा हा कि 100 किलो घ्यो साला दा इत्थै लगदा होना, देसी घ्यो, जेह्दा इक डब्बा में 500-600 रपेऽ दा होना। होंदा कि नेईं होंदा? तुस बी लैंदे होगे देसी घ्यो। 600 कोलू जां 500 कोलू घट्ट निं होना। ते क्वांटल घ्यो जेह्ड़ा साला इत्थै लगदा, डेली हवन होना, डेली ठाकरें गी स्नान होना, लेकिन कु'न पूरा करा दा महाराज? लक्खें रपेऽ दा घ्यो, लक्खें रपेऽ दा हवन, लक्खें रपेऽ दा सब कुछ कु'न पूरा करा दा? महाराज जी, जिसलै कोई बंदा संकल्प लैवे ना, ते फिर पूरा ओह् करदा महाराज। संकल्प होना चाहिदा, संकल्प होना चाहिदा। ते दिक्खो, होआ दा सब कुछ, डेली हवन होआ दे, डेली स्नान होआ दे, कु'न करा दा? ओह् करा दा। तां ओह् आखा दा, केह् आखा दा कि जित्थै शिव जी आखा दे पार्वती, जित्थै सालीग्राम दा पूजन होवे, उत्थै गया, कुरुक्षेत्र, नैमिषारण्य, अयोध्या, मथुरा, गंगा, नर्मदा, शिप्रा, सारे तीर्थ उस जगह च वास करदे न। दिक्खो, एह्दे बिच सुना दे? क्या सानू पुराण उप्पर यकीन नहीं है? एह् पुराण है ना, दिक्खो, एह् पद्म पुराण है। एह् ग्रंथ ऐ महाराज जी, एह् भगवान दा लिखे दा, कोई साढ़ा थुआढ़ा लिखे दा थोड़े ऐ। एह् वेद व्यास भगवान होर न जि'नें लिखे दे। कोई शिव जी झूठ मारन? शिव जी केह् लोड़ ऐ झूठ मारने दी? दिक्खो केह् आखा दे न, सुनो, पार्वती गी आखा दे शिव, ये शालिग्राम शिला भगवान की सबसे बड़ी मूर्ति है। सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा कोई ऐ? शालिग्राम। एह् मूर्ति पूजा कलयुग च शुरू होई ऐ। पैह्ले मूर्तियां नहीं होंदियां, पैह्ले शालिग्राम दी पूजा होंदी। पैह्ले युगें च विश्वामित्र शालिग्राम दा पूजन करदे हे, जिंदे लेई राम लक्ष्मण फुल्ल फल लैन जंदे हे। अगस्त मुनि शालिग्राम दा पूजन करदे हे। पैह्ले शालिग्राम दी पूजा सब तो श्रेष्ठ ऐ। शालिग्राम कृष्ण ऐ। केह् आखा दे? भगवान आखा दे जे शालिग्राम शिला भगवान की सबसे बड़ी मूर्ति है, जो पूजन करने पर सदा पापों का अपहरण करने वाली और मोक्ष रूप फल देने वाली है। आखा, एह्दी पूजा करने आह्ले दे पाप ते खत्म होंदे न, पर उसी मोक्ष भी मिलदा ऐ। पाप ते ओह्दे जली जंदे न, पाप ते खत्म होई जंदे न, पर उसी मोक्ष भी मिलदा। पर एह् भी नहीं ऐ कि सोचो कि शालिग्राम पूजन अस भी करगे, ओह्दियां भी अग्गें शर्तां दस्सी दियां न कि शालिग्राम दी पूजा कु'न करी सकदा, ओह्दी शर्त भी ऐ। शालिग्राम दी पूजा करने आह्ले दे बारे च दस्से दा कि ओह्दे जनेऊ होना चाहिदा, ओह्दे बोदी होनी चाहिदी, ओह्दे कोल पवित्रता इन्नी होनी चाहिदी, इन्नी शुद्धता होनी चाहिदी। ओह् अग्गें शर्तां दस्सी दियां शिव जी ने। उसी यकीन होना चाहिदा कि मैं बिल्कुल शुद्ध आं, पवित्र आं, मन करियै, वाणी करियै, शरीर करियै। एह् निं जना खना जाइयै लग्गी पवो, ओह् उल्टा पुन्न होंदे होंदे पाप होई जंदे। केह् आखा दे अग्गें? दिक्खो, इस ध्रोइयै सुनियो इस कथा गी। जहां शिव जी आखदे, हे पार्वती, जहां शालिग्राम शिला विराजती है, वहां गंगा, जमुना, गोदावरी और सरस्वती सभी तीर्थ निवास करते हैं। बोलो गंगा मैया की। शिव जी आखा दे, पार्वती, जित्थै शालिग्राम शिला विराजदी ऐ, जिस मंदर च शालिग्राम होन, उत्थै गंगा, जमुना, सरस्वती और गोदावरी सारे तीर्थ निवास करदे न उस जगह च। इसमें तनिक भी संदेह नहीं है। शिव जी आखा दे, एह्दे च कोई संदेह नहीं करना। संदेह करना भी इक बड़ा बड्डा पाप लग्गी जंदा। संदेह होंदा कि एह् शक करना, एह् गल्ल गलत ऐ। इसमें तनिक भी संदेह नहीं, संदेह रखना भी नहीं। आखना पुराण ऐ, सत्य ऐ। सत्य मनगे ते फल मिलग, जे सत्य नहीं मने ते फल कैह्दा मिलग? जेह्ड़ा सुनियै उसी अमल करग, उसी फल मिलना। जेह्ड़ा सुनियै गेई गुआई करदा, उसी केह् लग्गना? उसी कक्ख नहीं लग्गना। तो केह् आखा दा? इसमें तनिक भी संदेह नहीं। अतः मुक्ति की इच्छा रखने वाले, शिव जी आखा दे, पार्वती, मुक्ति की इच्छा रखने वाले पुरुषों को इसका भलीभांति पूजन करना चाहिए। जिन्न भगवान गी पाना होवे, भगवान आखा दे, उन्हें एह्दा पूजन करना चाहिए। जिन्न भगवान गी पाना, मुक्ति की इच्छा रखने वाले गी इसका पूजन करना चाहिए। हे देवेश्वरी, जो भक्ति भाव से जनार्दन का पूजन करते हैं, उनके दर्शन मात्र से ब्रह्म हत्यारा भी शुद्ध हो जाता है। बोलो गंगा मैया। शिव जी आखा दे, पार्वती, जेह्ड़ा शालिग्राम दी पूजा करदा ब्राह्मण, ओह्दा दर्शन करने आह्ले बंदे गी अगर ब्रह्म हत्या दा पाप लग्गे दा होवे ते ओह् भी खत्म होई जंदा। गौ हत्या दा पाप लग्गे दा होवे ते ओह् भी खत्म होई जंदा। जेह्ड़ा बंदा शालिग्राम दी पूजा करदा ऐ, ओह्दे दर्शन करने कन्नै बड्डे कोलू बड्डे पापी बंदे दे भी पाप खत्म होई जंदे न। इन्ना म्हात्म ऐ शिव जी आस्तै। चलो नेईं तुस पूजा करो, जेह्ड़ा करा दा ओह्दे दर्शन करी लैओ। शिव जी आखा दे थुआड़े बी पाप खत्म होई जाग। दर्शन मात्र से ब्रह्म हत्यारा भी शुद्ध हो जाता है। फिर केह् आखा दे शिव जी, पार्वती, पितर सदा यही बातचीत किया करते हैं। शिव जी आखा दे, पार्वती, पितर सदा यही बातचीत किया करते हैं कि हमारे कुल में कोई वैष्णव पुत्र उत्पन्न हो जो हमारा उद्धार करके हमें विष्णु धाम में पहुंचा सके। आखा दे ओह् पितर बी एह् हीखी लग्गियै बैठे दे होंदे न कि कोई साढ़े वंश च ऐसा सपुत्र जम्मे जेह्ड़ा सालीग्राम दा पूजन करने आह्ला होवे, सानू बी विष्णु लोक च ले, सानू बी विष्णु लोक च ले। वही दिवस धन्य है। भगवान शिव आखा दे, पार्वती, उ'ऐ दिन महान है जिसमें भगवान विष्णु का पूजन किया जाता है। आखा दे, उ'ऐ दिन महान है जिस दिन भगवान दी पूजा कीती जंदी है। ते महाराज जी, दिन रोज पूजा होग ते दिन रोज गै शुभ होई जाना, अशुभ होई गै निं सकदा ओह्दे लेई। ओह्दे लेई रोज शुभ ऐ, ओह्दे लेई रोज मंगल ऐ। जेह्ड़ा रोज पूजा करने आह्ला, ओह्दे लेई मंगल गै मंगल ऐ, ओह्दे लेई अमंगल होई गै निं सकदा। एह् मेरा अनुभव ऐ। पूजा दा बड़ा फायदा होंदा, बहुत फायदा। पूजा करने आह्ला बंदा इ'यां फुल्ला लेखा हल्का रौंह्दा ऐ। वही दिवस धन्य है जिसमें भगवान विष्णु का पूजन किया जाए और उसी पुरुष की माता, बंधु बांधव तथा पिता धन्य है जो श्री विष्णु की अर्चना करता है। अर्चन होंदी पूजा, एह् बी इक भक्ति, अर्चन भक्ति। आखा दा ओह्दे माता धन्य, ओह्दे रिश्तेदार धन्य, ओह्दे चेले धन्य, ओह्दा गुरु धन्य, ओह्दा हर कोई बंधु बांधव धन्य जेह्ड़ा विष्णु भगवान दी पूजा करदा। ओह्दा हर कोई धन्य। जो लोग भगवान विष्णु की भक्ति में तत्पर रहते हैं, उन सबको परम धन्य समझना चाहिए। आखा जेह्ड़े भगवान सालीग्राम विष्णु दी पूजा करदे न, ओह् दुनिया च महान न भाई। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। वैष्णव पुरुषों के दर्शन मात्र से जितने भी उपपातक और महापातक हैं, उन सब का नाश हो जाता है। आखा दा, ऐसे मनुख दे दर्शन करने कन्नै निक्के पाप, उपपातक, हरि ओम। उपपातक, महापातक। उपपातक होंदे निक्के पाप, महापातक होंदे बड्डे पाप। शिव जी आखा दे, पार्वती, भगवान विष्णु दी पूजा करने आह्ले दे दर्शन करने कन्नै बंदे दे निक्के पाप, बड्डे पाप सब खत्म होई जंदे, सब खत्म होई जंदे। भगवान विष्णु की पूजा में संलग्न रहने वाले मनुष्य अग्नि की भांति तेजस्वी प्रतीत होते हैं। वह मेघों के आवरण से उन्मुक्त चंद्रमा की भांति सब पापों से मुक्त हो जाते हैं। वैष्णव के पूजन से बड़े बड़े पाप नष्ट हो जाते हैं। अनिच्छा से किया हुआ पाप लघु और शत्रु मन, वाणी तथा शरीर द्वारा किया हुआ प्रमाद से होने वाला तथा जानकर और अनजान में किया हुआ जो पाप है, वह सब वैष्णवों के साथ वार्तालाप करने से नष्ट हो जाते हैं। आखा दा, दर्शन करने कन्नै ते पाप खत्म होंदे, इ'यै जे महापुरुषें कन्नै गल्लबात करने कन्नै बी बंदे दे पाप खत्म होई जंदे। साधु पुरुषों के दर्शन से पापहीन पुरुष स्वर्ग को जाते हैं। साधुओं दे दर्शन करने कन्नै पापी भी स्वर्ग चली जंदे और पापिष्ठ मनुष्य पाप से रहित हो जाता है, शुद्ध हो जाता है। ये बिल्कुल सत्य है, सत्य है, सत्य है पार्वती। शिव जी आखा दे, भगवान विष्णु का भक्त, पवित्र को भी पवित्र बनाने वाला तथा संसार रूपी कीचड़ के दाग को धो डालने में दक्ष होता है। आखा, जेह्ड़ा सालिग्राम दी पूजा करदा ऐ, ओह् बड़े बड़े पापें गी धोई ओड़दा। अपने ते पाप धोंदा, जेह्ड़ा उं'दे कन्नै गल्लबात करदा, जेह्ड़े उं'दे दर्शन करदा, उं'दे बी पापें गी ओह् जलाई ओड़दा। जो विष्णु भक्त प्रतिदिन भगवान मधुसूदन का स्मरण करते हैं, उन्हें विष्णुमय समझना चाहिए। उनके विष्णु रूप होने में तनिक भी संदेह नहीं। जेह्ड़ा भगवान दी पूजा करदा, ओह् भगवान दा गै रूप बनी जंदा। भगवान के श्री विग्रह का वर्ण मेघों की नील घटा के समान श्याम और सुंदर है। नेत्र कमल के समान विकसित हैं, विशाल हैं। वह अपने हाथों में शंख, चक्र, गदा और पद्म धारण करते हैं। शरीर पर पीताम्बर शोभा पाता है। वक्षस्थल पर कौस्तुभ मणि देदीप्यमान है। श्री हरि गले में वनमाला धारण किए हुए हैं। कुंडलों की दिव्य ज्योति से उनके कपोल और मुख की कांति है। किरीट से मस्तक सुशोभित है, कलाइयों में कंगन है। आखा दे, इसमें वास्तव में वैष्णव हैं, इसमें तनिक भी संदेह नहीं। देवेश्वरी, उनका दर्शन मात्र करने से, उनमें भक्ति रखने से, उन्हें भोजन कराने से तथा उनकी पूजा करने से निश्चय ही वैकुंठ धाम की प्राप्ति हो जाती है। शिव आखा दे, पार्वती, भगवान शालिग्राम दी पूजा करने आह्ले गी वैकुंठ धाम दी प्राप्ति होंदी। वैकुंठ च कु'न रौंह्दे? भगवान। जित्थै आनंद गै आनंद, सुख सुख, भगवान दे लोक गी जंदा जेह्ड़ा वैष्णव पुरुष, वैकुंठ धाम की प्राप्ति होती है। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। तो अगले महीने दी 21 तरीक गुरु पुन्नेआ आ। 21 जुलाई गी गुरु पूर्णिमा, जेह्ड़ी साला च इक बारी औंदी ऐ, जेह्ड़ा अस बड़ी धूमधाम कन्नै इत्थै ध्यार मनाने आं गुरु पूर्णिमा दा। सारियां संगतां उस दिन आनियै दर्शन करदियां न दूरा दूरा, हर साल दी तरह। तो 21 जुलाई अगले महीने। तो पिछली बारी गुरु पुन्नेआ पर साढ़े भगवान दे स्वरूप आए हे, मंदिरें च मूर्तियां आइयां हां, भगवान आए हे। भगवान इत्थै स्थापन होए हे गुरु पुन्नेआ आह्ले दिन। उसदे पैह्ला इक हफ्ता पूजा होई ही, जग होया हा, ते गुरु पुन्नेआ आह्ले दिन भगवान गी अस इत्थै विराजमान कीता। ओह् बी भगवान दा दिन असें मनाना ऐ, ओह् ते आलरेडी मनोआ करना। ते ओह् गुरु पुन्नेआ आह्ले दिन गै भगवान दा असें ध्याड़ा बी मनाना कि राम परिवार आया, राधा कृष्ण आए, वैष्णो जगदम्बा आई, हनुमान जी आए, नवग्रह आए, शंकर माता पार्वती आए, सारे देवी देवता उस दिन आए हे। तो मेरी मर्जी ही कि गुरु पुन्नेआ दे पैह्ले 7 दिन सप्ताह इत्थै रक्खी ओड़दे, कन्नै कन्नै ते सेवा चलदी रौह्ग ते कन्नै कन्नै कथा होंदी रौह्ग। ते फिर सोचेआ गर्मी बड़ी ऐ, रसोई कु'न बड़ग, रसोई बड़ने गी कोई नांऽ निं लैंदा। ते जे तुस रसोई साधु ब्राह्मणें दी सांभी लैओ, जेह्ड़े संत महापुरुष ब्राह्मण औने, ते तां ते भाई 7 दिन कथा रक्खी ओड़चै। ते जे उ'ऐ गल्ल आ भई नेईं संभोंदी ते फिर इक दिना दा पाठ रक्खी ओड़गे, जेह्ड़ा हर साल रक्खने आं अस, अखंड पाठ, रामायण पाठ, अखंड पाठ। तो जे तुस हिम्मत करो, क्योंकि जिसलै सतवाह् होआ ते फिर तुसेंगी पता संत बी औंदे, ब्राह्मण बी औंदे, कोई बी I सकदा, भगवान दे यज्ञ च कोई बी I सकदा। ते फिर सेवा बी उं'दी करनी पौनी। तो मेरी ते मर्जी ही कि कथा होई जंदी 7 दिन, कन्नै रौनक मेला लग्गी रौंह्दा ते लास्ट दिन ते आखदा निं कि गुरु पुन्नेआ मनानी ऐ असें। ते चलो, अगली 3 तरीक सलाह करियै तुसेंगी दसगे जो बी निर्णय होग भगवान दा। दूसरा एह् ऐ कि 7 तरीक इस म्हीने दी सतवाह् बेही जाना मजूहे दे कोल, केह् नांऽ, दुआल, मजूहे दे कन्नै दुआल पिंड ऐ, झंग मजूहा, ओह्दे कोल दुआल। गर्मी ते बड़ी ऐ, पर चलो, लोक बी आखदे इ'यै म्हीना साढ़े कोल बेह्ला होंदा, अग्गें फिर लाबां लग्गन लगी पौंदियां। तो 7 कोलू लेइयै 13 तरीक सीधा उत्थै सतवाह् बेही जाना। लागै थाह्रै सभा उत्थै, देव दर्शन उत्थै गै। ओह्दे बाद फिर अगले 3 तरीक औनी ऐ, फिर अगली 3 तरीक तुसें जेह्ड़ी बी कोई सूचना ओह् देगे। तो साढ़े महंत होर बैठे दे न, बिट्टू महंत बिश्नाह दे, एह् बी हर साल निर्जला कादसी गी सत्संग करांदे न बिश्नाह, संतोष पैलेस दे सामने हर साल करवांदे न। बड़ा खर्चा करदे न, बड़ा अच्छा सिस्टम इ'नें रक्खे दा होंदा। दूरा दूरा संगतां इं'दे बी औंदियां न। तो 18 तरीक आवा दी ऐ निर्जला कादसी। साढ़े बिट्टू महंत होर आखा दे, इक अनाउंस करी ओड़ेओ सारी संगत गी, भाई सारें गी निमंत्रण ऐ, 18 जून गी इं'दे सत्संग ऐ, जेह्दा टैम ऐ 10 तो 1, हां, 10 तो 1 बजे सीधा बिश्नाह संतोष पैलेस दे सामने। तो उस दिन निर्जला कादसी हर साल करदे न। निर्जला कादसी गी जि'यां अस हर 3 तरीक मनाने आं जां भंडारा करने आं अस सालो साल 9 दिन, इ'यां एह् बी दिन अपना अपना इष्ट देवता दा दिन हर कोई मनांदा भाई। तो भगवान दे मंदरें दे विच उत्सव होंदे रौह्न, कथां होंदियां रौह्न, तां गै मंदरें दी शोभा होंदी ते उं'दे पुन्न बी बड़े होंदे, बहुत ज्यादा पुन्न। में केई बारी तुसेंगी कथा सनाई ऐ कि राजा हे इक, ते उ'नें भगवान दा मंदर बनाया ते उत्थै कथा कराई ते अपनी प्रजा समेत गै ओह् भगवान दे घर उठी गे। ते जिसलै भगवान दे घर सारी दुनिया गी लेइयै जा दा हा ना, ते धर्मराज ने ओह्दा विमान रोकेआ, जमराज। जमराज ने एह् गल्ल आखी कि महाराज, 2 मिंट रुको, ते मिगी आरती कर लैन दे। फिर तुस भगवान दे घर जाओ। मिगी थुआढ़े विमान दी आरती कर लैन देओ, थुआढ़ी गड्डी दी, जिस गड्डी पर तुस भगवान दे घर जा रहे हो।" ते जिसलै यमराज ने आरती कीती उस विमान दी, प्रणाम कीता, फिर ओह् विमान भगवान दे घर गेआ ते नारद कोल बैठे। एह् बी कथा जेह्ड़ी ऐ स्कंद पुराण दी कथा। तो नारद ने धर्मराज गी पुच्छेआ, "महाराज, हर कोई थुआढ़े कोलू डरदा।" यमराज गी पुच्छेआ कि हर बंदा थुआढ़े कोलू डरदा, ते अग्गें जाना यमराज दे डंडे खलोने न। ते महाराज जी, तुस इस विमान गी दिक्खियै ओह्दी आरतियां पूजा करा दे, तुस एह्दे कोलू डरा दे? सारा संसार थुआढ़े कोलू डरदा, ते तुस आरती फटोफट लेइयै इस विमान दी आरती करा दे ओ। एह् केह् करी आया मनुक्ख एह्, जेह्दी तुस आरती करा दे ओ? तो यमराज ने नारद गी आखेआ हा कि नारद जी, एह् जेह्ड़ा बंदा हा ना, इन्न भगवान दा मंदर बनाया ते मंदर बिच इन्न कथा करवाई, मंदर च कथा कराई ते अज्ज इन्ना पुन्न ऐ उसदा कि अज्ज एह् राजा सारी गै प्रजा लेइयै भगवान दे घर जा दा, तां मी एह्दी आरती करा दा कि इन्न एड्डा बड्डा पुन्न कीते दा, एड्डा बड्डा इन्न दान कीते दा। ते इ'यै लेह् पुण्य आत्मा लोक जिसलै धरती पर औंदे ना, ते मी उंदियां आरतियां करना। ते नारद पुछदा, "फिर जेह्ड़े तुस मारदे ओ, केह्ड़े लोक न?" तो नारद आखन पुछदा, ते यमराज आखदा, "नारद जी, ओह् लोक न जेह्ड़े खाइयै सेई रौंह्दे, कक्ख निं करदे, इ'नें सिर्फ अपना गै ढिड्ड दिक्खना, कक्ख निं करना।" आखा, "उ'नेंगी, उं'दे लेई बी यमराज ऐ, उं'दे लेई बी यमराज ऐ, उ'नेंगी फिर में 100 डंडा मारियै ते इक गिनना।" ते जेह्ड़े लोक इस धरती पर जाइयै पुन्न करदे रौह्न, दान करदे रौह्न, कथां सुनदे रौह्न, कुछ ना कुछ करदे रौह्न, आखा दा उं'दे लेई बी यमराज निं ऐ, उं'दे लेई बी धर्मराज बनी जंदा। धर्मराज उं'दे लेई बी बड़ा देवता बनी जंदा। यमराज बी उं'दे लोकें लेई बनना जेह्ड़े धरती पर जाइयै ऐश मस्ती करदे, करदे कक्ख निं। उं'दे लेई फिर में यमराज बनी उ'नेंगी सजा दिन्ना। लेकिन जेह्ड़े धरती पर जाइयै पुन्न दान कुछ ना कुछ करदे रौंह्दे, कथा वार्ता सत्संग, आखा दा उं'दी ते में बी आरती करना, उं'दी ते में बी पूजा करना, उं'दा ते में बी मान सम्मान करना। मी केह्, सारे देवता उं'दे लेई स्वागत लेई खड़े होंदे न, जेह्ड़ा उत्थै पुन्न दान करियै जाए। तो में तां सना दा कि मंदरें दी शोभा कथें कन्नै, उत्सवें कन्नै, कीर्तनें कन्नै, भंडारें कन्नै, यज्ञें कन्नै होंदी। छड़ा मंदर बनाई ओड़ेआ, उत्थै बस गे गै नेईं, ते ओह् केह् फायदा होआ? इस करियै मंदर इस करियै होंदे कि अस मंदरें बिच भगवान दे कीर्तन करचै, सत्संग करचै, नृत्य करचै, भगवान दा गुणगान गाचै, ते फिर जाइयै बंदा पुन्न कमाइयै भगवान दे घर टौरा कन्नै जाए। इत्थै बी टौरा कन्नै रवै, अग्गें बी टौरा कन्नै जाए। ते जे इत्थै खाइयै पुट्ठे पेई रेह्, ते ओह् ते जानवरें कोला बी भैड़ी जोनी होई गेई। जानवरें गी ते फिर सजा निं मिलनी, मनुक्ख गी ते सजा मिलनी, क्योंकि ओह् जानवर न। मनुक्ख गी इस करियै सजा मिलनी कि तूं मनुक्ख होइयै बी डंगरें कोला भैड़ी जिंदगी जी आया। तां करियै आखा दा यमराज कि में उं'दे लेई यमराज आं, जेह्ड़े संसार च जंदे ते करदे कक्ख निं, बस खाइयै पुट्ठे पेई रौंह्दे। जेह्ड़े कुछ ना कुछ करदे रौंह्दे दान पुन्न, उं'दे लेई बी यमराज निं ऐ, उं'दे लेई बी धर्मराज। तो इस करियै में तां सना दा हा। बाकी अगली सूचना जेह्ड़ी तुसेंगी अगले म्हीने देगे। बाकी 7 तरीक गै सतवाह् साढ़े सज्जू शास्त्री हुंदा बी ऐ जोड़ियें, हून एह् बी सतवाह् करन लगी पे न, इं'दे नांऽ दी बी ताड़ी मारो। पिछले साल में तुसें आखेआ हा ना, महां जेह्ड़ा इत्थै साल इक लाई जंदा ओह् शास्त्री बनी जंदा। किन्ने शास्त्री इत्थूं त्यार होइयै गे। तो इस करियै एह् जेह्ड़ी आश्रम ऐ, एह् है गै शास्त्री बनाने आह्ला आश्रम ऐ। इत्थै बनदे गै शास्त्री न। ते चलो, एह् ऐ कि इं'दा बी सतवाह् हून 7 तरीक बेही जाना, क्यों कि भगवान दा बी प्रचार करन, लोकें गी सनाङन। तो आए हे अपना मकसद लेई, भगवान अग्गें इ'यै कि इं'दा मकसद पूरा होए ते बी अपना राम राम जपन। तो राम राम जपना एह् ऐ कि अपना कल्याण करना, पैह्ले अपना कल्याण, फिर बंदा दूए दा कल्याण करदा। राम राम जपने दा फायदा एह् ऐ, पैह्ले अपना कल्याण, फिर दूए दा कल्याण। तो इस करियै में चाह्न्ना कि बद्ध कोलू बद्ध लोक शैल कम्म करन, रब्ब दा नांऽ लैन, भगवान दा भजन करन, ओह्दा पुन्न बी फिर उसी मिलदा रौंह्दा। जि'यां हून तुस अच्छे कम्म करगे ते थुआढ़ा पुन्न बी मिगी मिलदे रौह्ग, ठीक ऐ नी? इस करियै तां लोक आखदे कि अच्छे कर्म करने, जेह्दे कन्नै मतलब अग्गें जाइयै अस शर्मिंदे निं होचै, अग्गें जाइयै सानूं मूंह निं छपालने पवै। शैल कम्म करियै जागे ते केह् लोड़ ऐ छपालने दी? अच्छे कर्म करियै जाचै। तो अज्ज दा जेह्ड़ा प्रसाद ऐ, कादसी ऐ, अज्ज लंगर निं ऐ, अज्ज आलू न और खीर ऐ। अज्ज दा प्रसाद साढ़े वर्मा साहब, दबलाड़ दे, मेरे नाम राशि जोगिंदर वर्मा, उं'दी परिवार दी तरफा अज्ज जेह्ड़ा प्रसाद ऐ, सारी संगत गी उं'दे नां दी बी ताड़ी मारो। ओह् ते खैर आखा दे हे कि मेरा नांऽ निं लैएओ, पर भाई गल्लबात एह् ऐ कि अच्छा कर्म जेह्ड़ा ऐ ना, उं'दा ते धर्म बनदा बी नेईं लैएओ नांऽ, पर साढ़ा धर्म बनदा कि दानी बंदे दा नांऽ जेह्ड़ा ओह् सामने आना चाहिदा। तो अज्ज जेह्ड़ा प्रसाद ऐ, वैसे अज्ज प्रसाद उं'दा राजमा चौल दा हा, लेकिन ओह् कादसी दी बजह कन्नै असें बदली ओड़ेआ। अज्ज असें बड़ा सुंदर प्रसाद ऐ, खीर खु'ल्ली ऐ, आलू न, सब कुछ प्रसाद तुसें लेइयै जाना। फलोहार ऐ सारी संगत लेई, क्योंकि कादसी दा बड़ा पुन्न महात्म होंदा। तो एह् सूचना, हून इक भजन साढ़ी समा हुंदे कोल सुनने आं, फिर आरती करने आं। जय श्री राम। करो ना। बोलिए सच्चे दरबार की जय, सतगुरु भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान दे भगत धन्ना जट्ट होए, आखदे, "गुरां वाली प्रीत सारे जग नालों मिट्ठी ऐ, उन्हां नूं की पता जिन्हां ला के ना दिक्खी।" है ना? गुरां दी प्रीत जेह्ड़ी ओह् सारे जग नालों मिट्ठी ऐ, उन्हां नूं नहीं पता जिन्हां ला के ना दिक्खी ऐ। ओह् सोचदे पागल होए दे न, है ना? तां सारेआं ने बड़े प्रेम नाल बोलना ऐ। धन्ने दा भगत गावांगे ते किस तरह उन्हें भगवान नूं मनाया। आखदे, "खुदी को कर बुलंद इतना कि खुदा तुझसे खुद पूछे, बता तेरी रजा क्या है?" आखदे, गुरु महाराज नाल इन्ना प्रेम करो कि गुरु महाराज खुद पुच्छन, "बच्चे, तैनूं की चाहिदा?" ना? ते धन्ने जट्ट ने किदां पत्थरां दे विचों रब नूं पाया। सारेआं ने मेरे नाल बोलना ऐ बड़े प्यार नाल। ते की कहना ऐ, धन्ने जट्ट दा भगवान नाल इन्ना प्रेम हा ना कि भगवान नूं अपने हत्थां नाल बाजरे दी रुट्टी बनाइयै खलांदा हा बड़े प्रेम नाल। ते भगवान आखदे, "धन्नेआ, दस कित्थे बैठा, की चाहिदा ऐ?" ते धन्ना किदां ओह्दे नाल प्रेम नाल बोलदा ऐ, की कहंदा ऐ? बोलिए सच्चे दरबार की जय। बाजरे दा ढोडा, बाजरे दा ढोडा धन्ने हत्थां च पका लेआ। बाजरे दा ढोडा, बाजरे दा ढोडा धन्ने हत्थां च पका लेआ। बाजरे दा ढोडा। दिक्खो जी, जि'यां साढ़े महाराज शालीग्राम दी पूजा करदे न, इन्हां ने पत्थरां चों भी रब पा लेआ ते असीं इन्हां चों रब नूं पा लेआ। जोर नाल ताड़ी बजाओ जरा। असीं इन्हां चों रब नूं पा लेआ ते महाराज ने पत्थरां चों रब नूं पा लेआ। ते की कहंदे आ? बाजरे दा ढोडा धन्ने हत्थां च पका लेआ, बाजरे दा ढोडा, बाजरे दा ढोडा। गाजरी दा टोटा कन्नै हत्था च पका लेआ, गाजरी दा टोटा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, गाजरी दा टोटा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, गाजरी दा टोटा। ते की होया फिर? इक दिन दोनों प्रेम भाव नाल करन लगे दो गल्लां। इक दिन दोनों प्रेम भाव विच करन लगे दो गल्लां। बबलू कहंदा, सुन मेरे धनिया, केह्ड़ी जगह मैं मल्लां। बबलू कहंदा, सुन मेरे धनिया, केह्ड़ी जगह मैं मल्लां। ते धन्ना की कहंदा ऐ? तुसी मेरे हल चलाओ, तुसी मेरे हल चलाओ, खेतां नूं पानी लाओ, खेतां नूं पानी लाओ। पैह्ले जाके भगवान मेरेआ गौआं तूं चरा आ, बाजरे दा टोडा, बाजरे दा टोडा कन्नै हत्था च पका लेआ, बाजरे दा टोडा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, बाजरे दा टोडा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, बाजरे दा टोडा। भगवान आखदे, धन्नेआ, तूं मैनूं भुक्खे रक्खियै ही सारा कम्म कराना। ते धन्ना प्यार नाल केह् बोलदे ऐ? भगवान आखदे, मैनूं बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ। ते धन्ना बेचारा भोला भाला आखदा, प्रभु, तुहानूं साग ही खाने पैना ई ओ, क्योंकि ओह्दी जट्टां वाली प्रीत, सच्ची प्रीत ही ओह्दी। जेह्दी सच्ची प्रीत होए ना, ओह् ज्यादा जी जी नहीं करदा, क्योंकि ओह् दिलों प्रेम करदा ऐ। ते की कहंदा ऐ? भगवान कहंदे, सुनो धन्नेआ, भुक्ख लग्गी मैनूं डाढी। भगवान कहंदे, सुन मेरे धन्नेआ, भुक्ख लग्गी मैनूं डाढी। पैह्लां मैनूं खाण नूं दे दे, फेर करांगा बाढी। पैह्लां मैनूं खाण नूं दे दे, फेर करांगा बाढी। भुक्ख ने बड़ा सताया, भुक्ख ने बड़ा सताया, धन्ने नाल प्रेम है पाया, धन्ने नाल प्रेम है पाया। पैह्ले जाके भगवान मेरे कन्नै तूं मढ़ा लेआ, बाजरे दा टोडा। भाई ताड़ी मारो जोर नाल। बाजरे दा टोडा कन्नै हत्था च पका लेआ, बाजरे दा टोडा। बाजरे दा टोडा कन्नै हत्था च पका लेआ, बाजरे दा टोडा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, बाजरे दा टोडा। हरि दा दर्शन कन्नै पत्थरा च पा लेआ, बाजरे दा टोडा, ओ बाजरे दा टोडा, बाजरे दा टोडा, बाजरे दा टोडा कन्नै हत्था च पका लेआ, बाजरे दा टोडा। फिर की कहंदा भगवान? भगवान कहंदा ऐ, धन्ना कहंदा ऐ, धन्ना कहंदा, सुन मेरे भगवान, अज्ज मेरे नाल डाढा। धन्ना कहंदा, सुन मेरे भगवान, अज्ज आया ऐ काबू। धन्ना कहंदा, सुन मेरे भगवान, अज्ज आया ऐ काबू। बामणां दे घर बेह्ला रैह्ना, खान्ना मक्खन मलाइयां। बामणां दे घर बेह्ला रैह् के खान्ना मक्खन मलाइयां। तुसी मेरे हल चलाओ, खेतां नूं पानी लाओ। तुसी मेरे हल चलाओ, खेतां नूं पानी लाओ। पैह्ले भगवान जाके मेरियां गौआं तूं चरा लेआ, बाजरे दा टोडा, बाजरे दा टोडा कन्नै हत्था च पका लेआ, बाजरे दा टोडा, ओ बाजरे दा टोडा, बाजरे दा टोडा। फिर भगवान की आखदे न कि एह् बी एह्दा इक प्रेम ऐ, एह् बी एह्दा इक प्यार ऐ, क्योंकि दावा किदे ते जताया जंदा? जिदे नाल प्रेम होए। जे थुआड़ी मेरे कन्नै नेईं बनदी होग ते में तुहानू कुछ नहीं आखी सकदी, ते जे तुंदे कन्नै मेरी बनदी होग ना, ते मी दबका मारियै बी समझाई लैना। क्योंकि अपनी मनाई लैनी। इ'यां कि धन्ने जट्ट दी भगवान कन्नै ज्यादा बनदी ही, ओह् भगवान गी दबका मारियै बी समझाई लैंदे हे कि तूं इ'यां चलना मेरे कन्नै, में जि'यां चलना, इ'यां चलना। ताइयें आखदे आ ना, होया की ऐ श्यामा जे तूं वृंदावन दा, ते में बी जट्टी आं पंजाब दी, है ना? ते की कैंह्दे आ, प्रेम पाप दी गल्ल अनोखी, बिरला इस नूं जाने। प्रेम पाप दी गल्ल अनोखी, बिरला इस नूं जाने। प्रेम पाप दी गल्ल अनोखी, बिरला इस नूं जाने। इक पाप विच जेह्ड़ा आके भगवान ओह्दी माने। प्रेम पाप नाल जेह्ड़ा आके भगवान ओह्दी माने। ओ तुसी मैनू अपना बनाओ, ओ अपने चरनी हिलाओ। तुसी मैनू अपना बनाओ, ओ अपने चरनी हिलाओ। मैं ते भगवान अपना जीवन तेरे नाम ला दिया। बाजरे दा ढोडा, बाजरे दा ढोडा तन्ने हत्थां च पका लिया। बाजरे दा ढोडा, ओ बाजरे दा ढोडा, ओ बाजरे दा ढोडा, ओ बाजरे दा ढोडा। बोलिए सतगुरु भगवान की जय। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे, जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। कोई इक गुरुपुन्नेआ आने वाली ऐ, जरा नाले सारियां लत्तां सिद्धियां होई जाणगियां, है ना? गोडे दर्दां सारियां होइयां, है ना? सारे जरा खड़े होके गुरु दे दरबार ते हाजरी लाइए। सारे अपनी अपनी जगह ते खड़े हो जाओ। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरु चरणी आवे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा सतगुरु चरणी आवे, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे, राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। श्याम ते मेरा बड़ा सोह्ना लगदा, श्याम ते मेरा बड़ा सोह्ना लगदा। जेह्ड़ा श्याम नाल मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा श्याम नाल मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा राधे राधे गावे, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। ताड़ी मार के। जेह्ड़ा सतगुरु चरनी आवे, ओह्दी लग्गे हाजरी। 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 ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरां नूं मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरां नूं मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। 3 तरीक मैं सत्संग जावां, 3 तरीक मैं सत्संग जावां। दिक्खो जी, जेह्ड़ा तुहानू इन्नी गर्मी च लेइयै आए दे न, सारा पुन्न उ'नां ने लेई जाना, है ना? चाहे तुहाडे सिर दे साईं ने, चाहे कोई भी हैगा तुहानू लिआउण वाला, उ'नां ने भी तुहाडा श्याम मनावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा सत्संग आवे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा सत्संग आवे, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा ताड़ियां बजावे, ओह्दी लग्गे हाजरी। ताड़ियां बजावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा ताड़ियां बजावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा तालियां बजावे, ओह्दी दिक्खो जी, लग्गे हाजरी। साढ़े च पता केह् कमी ऐ? जिसलै असें घर कम्म करना होग ना, ते बड़ा दिलों रक्खियै करगे। ते जिसलै सत्संग च जनानियां नूं आखो ना, "ताड़ियां मारो", ते इत्थों बिंग पाई लैंदियां, पता निं केह् करदियां ओह्। उप्पर बाह्मां करियै पूरा समर्पण करो भगवान नूं। उप्पर बाह्मां खड़ियां करियै, "भगवान, तेरे बगैर साडा कोई निं ऐ, तूं ऐ साडा।" ते जिसलै तुस थोह्ड़ा संसारिक लोकां लेई बाह्मां थल्ले रखगे, तद उन्न बांह् निं पकड़नी। ते जिसलै पूरा समर्पण करोगे ओह्नूं, फिर ही उन्न तुहाडी बांह् पकड़नी ऐ। उप्पर बाह्मां करके ताड़ी लगाओ। जेह्ड़ा ताड़ियां लगावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा तालियां बजावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा वृंदावन जावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा वृंदावन जावे, ओह्दी लग्गे हाजरी। 3 तरीक ते सत्संग होंदा, 3 तरीक ते होंदा। जेह्ड़ा गुरां नूं मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरां नाल मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरां नाल मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। जेह्ड़ा गुरां नाल मलावे, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। ओह्दी लग्गे हाजरी, ओह्दी लग्गे हाजरी। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना सारे बोलो। जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। ओ लोकां भामें, लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हा तेरा। लोकां भामें, जय हो। मेरे सतगुरु बाझ हा तेरा। ओ चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। ओ राम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। राम जी नूं पुछदी फिरां। जोर नाल बोलो जरा। ओ राम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। ओ राम जी ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। राम जी ने सच दस्सेआ, अगले जन्मे अरनिये लाए डेरे। ओ नैना मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। ओ आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। ओ लोकां भामें, लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हा तेरा। लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हा तेरा। ओ चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु। जय जय श्री राधे। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। अनंत जनों के संकट दास जनों के अवगुण बड़ा दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्णा हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्णा हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़ वेले मिलो बंसल वाले, तुम को मैं कुमति। ओम जय राधा कृष्णा हरे। पूरन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्णा हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्णा हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्णा हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसल वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 12 पुराणों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव। जयकारा पद्म पुराण जी दा। बोल सच्चे दरबार की जय। तो सारे नवेद फलोहार खाइयै जाना। अज्ज बरत।